ब्लरी दिखेगा। आप जितनी स्पीड से देखते हो उससे 4 गुनी स्पीड से मैं अपलोड करूं तब जाके आपको सही दिखे। मेरे फोन में तो मेरे को अच्छा ही दिखेगा, लेकिन मेरी नेट क्वालिटी अच्छी नहीं होगी तो देखने वाले को अच्छा नहीं दिखेगा। चलो, नमस्कार विद्यार्थी मित्रों वाला भाई बहनों, फरी एक बार विडियो लेक्चરના માધ્યમથી આપનું સ્વાગત છે। લાઈવ લેક્ચર કરવું તો બેટા પણ લાઇટ નથી એટલે વાઈફાઈ બંધ છે, તો આપણે રેકોર્ડ લેક્ચર પણ જોઈ લઈશું લાઈવની જેમ જ। ઓકે, કાલે આપણે લાસ્ટમાં જે વાત કરી બેટા એ હતી વાત એવી આપણી જોડે ફિઝિકલ પ્રોપર્ટીઝ ઓફ આલ્કેન। તો ફિઝિકલ પ્રોપર્ટીઝ ઓફ આલ્કેનમાં આપણે દેખ્યું કે શરૂઆતના જે મેમ્બર એ ગેસ છે, એના પછીના લિક્વિડ, એના પછીના વેક્સી સોલિડ। બોઇલિંગ પોઈન્ટમાં મોલિક્યુલર માસ વધશે, બોઇલિંગ પોઈન્ટ વધશે। નોર્મલ આઇસોનિયો એમાં નોર્મલના બોઇલિંગ પોઈન્ટ વધારે હશે। એના પછી બેટા આપણે વાત કરી કે એના અંદર ડેન્સિટીની વાત કરી, તો એની જે ડેન્સિટી એ વોટર કરતાં ઓછી છે, એટલે મોટાભાગના જે આલ્કેન એ ફ્લોટ કરે કોના ઉપર? પાણી ઉપર, અથવા એ વોટર ઉપર શું કરતા હોય છે? ફ્લોટિંગ કરતા હોય છે। એના પછી આપણે એ દેખ્યું બેટા કે એની જે લિમિટિંગ ડેન્સિટી એ 0.8 ગ્રામ પર ml है। क्लियर? इनसॉल्युबल इन वाटर है, नॉन पोलर है, सॉल्युबल इन ऑर्गेनिक सॉल्वेंट है, सॉल्युबल इन ऑर्गेनिक सॉल्वेंट। तो आ बधी फिजिकल प्रोपर्टीज ऊपर આપણે વાત કરી દીધી છે। એના પછી આપણે દેખ્યું કેમિકલ રિએક્શન ઓફ આલ્કેન। શું દેખ્યું? કેમિકલ રિએક્શન ઓફ આલ્કેન। તો અમે યાદ રાખીએ છીએ કેમિકલ રિએક્શનમાં પહેલું હતું બેટા ઓક્સિડેશન। શું હતું? ઓક્સિડેશન। 3 ટાઈપના ઓક્સિડેશન આપણે સ્ટડી કર્યા હતા। एक હતું કમ્પ્લીટ ઓક્સિડેશન, જેના અંદર કમ્પ્લીટ કમ્બસ્ટન થતું હોય ઇન પ્રેઝન્સ ઓફ એર। બીજું આપણે દેખ્યું બેટા ઇનકમ્પ્લીટ ઓક્સિડેશન कि इफ ऑक्सीजन इज लिमिटिंग रिएजेंट, इफ ऑक्सीजन इज लिमिटिंग रिएजेंट मतलब ऑक्सीजन यदि कम मात्रा में प्रेजेंट है, ऑक्सीजन की मात्रा अगर ओછી है तो इनकम्प्लीट कम्बस्टन થશે, અપૂર્ણ દહન થશે। એના ઉપર આપણે વાત કરી હતી। એના પછી દેખ્યું હતું બેટા કેટાલાઇટિક ઓક્સિડેશન। શું દેખ્યું હતું? કેટાલાઇટિક ઓક્સિડેશન જે સ્પેશિયલ ઓક્સિડેશન है અને એ આપણે याद રાખવાના હોય છે કે કયા કેટાલાઇટ मतलब कि કયા ઉદ્દીપકની પ્રેઝન્સમાં કયા ટાઈપની પ્રોડક્ટ આપણને મળશે। કમ્પ્લીટ વાળામાં એક જનરલ ફોર્મ્યુલા બેટા યાદ રાખીએ છીએ, CnH2n+2 plus 3n+1/2O2 gives NCO2 plus n+1H2O। देखो જેવી રીતે મેં તૈયાર કર્યું એવી રીતે તમારે તૈયાર કરવાનું है અને सीधी ભાષામાં કહું ભલે વિડિયો ચાલુ है ગોખવાનું है। સમજણ પડે કે નહીં? सीधी ભાષામાં કહું તો क्लियर? એટલે કોઈ ચિંતા જેવું है नहीं। जीएमपी અને કેમિકલ રિએક્શનમાં પહેલા તો એ તો ગોખવું જ પડે કે થઈ કેવી રીતે રહી है, પણ એ તમે કમ્પ્લીટ ગોખેલી હશે ને તો એમસીક્યુ કેવી રીતે સોલ્વ કરવા એ હું તમને શીખવી દઈશ। બાકી તમે આઇસોમેરિઝમ સમજી શકો, નોમેનક્લેચર સમજી શકો, આના અંદર બી સમજવાનો પોર્શન સમજી શકો, પણ એનો જે જનરલ ઓર્ડર હોય ને તમારે યાદ રાખવો પડે। સમજવાનો પોર્શન એટલે કે ભાઈ 3n+1/2 એ સમજી શકો તમે, એન બદલે નંબર બદલાય તો રીતે બદલવાનું, પણ એ તમે રટી મારો ને સારું હોય તમારા માટે। ક્લિયર? એવું નહીં કે નહીં સમજાય, સમજવી હશે મિકેનિઝમ જે સમજાશે, પણ એ યાદ રાખવું પડશે કે મિકેનિઝમ શું હતી। એન કરતાં એ સારું હોય કે વધારે લોડ લીધા વગર મગજ ઉપર 1 કલાકમાં જે કામ પતે એન પાછળ 3 કલાક કરવાની જરૂર નથી, એટલું હોઈ જવાનું શાંતિથી ખાઈ પી। ચલો ઓકે, બીજો સબ્જેક્ટ વાંચવાનો। ઓકે, એના પછી આપણે દેખ્યું ઇનકમ્પ્લીટ ઓક્સિડેશન। તો ઇનકમ્પ્લીટ ઓક્સિડેશનમાં એ દેખ્યું કે આલ્કેન હોય, આ બધું વિડીયો મૂકવું હાનિકારક છે પણ એવી બીક નહીં મને। ચલો ઓકે, એના પછી આલ્કેન હોય। શું હોય? આલ્કેન। તો આલ્કેનની અંદર ધ્યાન રાખજો કે આપણે જોડે ઓક્સિજન અગર લિમિટિંગ है तो આપણને કાર્બન મોનોક્સાઇડ અને વોટર મળશે। શું મળશે? કાર્બન મોનોક્સાઇડ અને વોટર। અને હજી બી કમ है तो આપણને કાર્બન બ્લેક મળશે, જેને આપણે ખાસ કરીને યુઝ કરીએ પ્રિન્ટિંગ ઇન્કમાં। કોના અંદર યુઝ કરીએ છીએ? પ્રિન્ટિંગ ઇન્કમાં। યાદ है ને બધાને? ઓકે ચલો, એના પછી કેટાલાઇટિકમાં આપણે દેખ્યું કે CH4+O2 અને અગર કેટાલિસ્ટ આપણે ઝિંક या फिर कॉपर या फिर Fe યુઝ કરીએ તો મિથેનોલ બનશે। શું બનશે? મિથેનોલ। શું બનશે? મિથેનોલ। અગર આપણે यूज करिए छे CrO3 अथवा ZnOCrO3 अथवा MO2O3, क्लियर? तो आपने जो प्रोडक्ट મળશે ફોર્માલ્ડિહાઇડ મળશે। શું મળશે? ફોર્માલ્ડિહાઇડ। સરફેસ કેમિસ્ટ્રીમાં બી આ ચીજ રિપીટ થશે, તો 12th વાળા આને યાદ રાખે છે બેટા। ક્લિયર? એના પછી મેં તમને કીધું મેંગેનીઝ એસિટેટ યુઝ કરો। શું યુઝ કરો? મેંગેનેટ એસિટેટ, CH3 twice Mn। તો તમને એસિડ મળશે। શું મળશે? એસિડ। અને એમાં ફેટી એસિડ બી કેવી રીતે બને એ બી આપણે ચેક કર્યું। ફેટી એસિડ मतलब વધારે કાર્બન વાળો એસિડ। ફેટી એસિડ मतलब વધારે કાર્બન વાળો એસિડ। હવે થોડું થોડું ક્લિયર થાય છે બેટા, है ને? હજી બી આપણે મંડે રિવાઇઝ કરીશું, 11th વાળાને બી બિલકુલ ક્લિયર થઈ જશે। ઓકે, એના પછી આપણે દેખ્યું બેટા કેટાલાઇટિકના અંદર KMnO4 વાળું। શું દેખ્યું? KMnO। देखो मैं કાલ તમને ભણાવ્યું જ છે, ક્લિયર? તો મને બી યાદ રહી ગયું, તમને બી રહી જશે। ક્લિયર? અને એના પહેલા તો મેં શી ખબર છે ક્યારે વાંચ્યું હશે? ક્લિયર? ઘણું પહેલા છે, પ્રથમ વખતે વાંચેલું હશે। ક્લિયર? ઓકે,
એના પછી શું હે KMnO4. ચલો તો KMnO4 માં ધ્યાન રાખજો, એમાં આપણે ટર્સરી આલ્કેન લઈએ છીએ અને KMnO4 થી ઓક્સિડાઇઝ કરીએ તો શું બને આલ્કોહોલ. શું બને છે આલ્કોહોલ. બાકી સેકન્ડરી અને પ્રાઇમરીને આપણે કેટાલાઇટિક KMnO4 માં લેતા નથી. આવડી જશે ઓક્સિડેશન. ઓક્સિડેશન પછી હતું સબસ્ટિટ્યુશન. શું હતું સબસ્ટિટ્યુશન? બિલકુલ ઇઝી રિએક્શન है. સબસ્ટિટ્યુશન એ ફ્રી રેડિકલ મિકેનિઝમ પર કામ કરે. પહેલી વાત શું है ફ્રી રેડિકલ મિકેનિઝમ પર કામ કરે. મેં તમને કહી દીધું જે બી રિએક્શન ફ્રી રેડિકલ મિકેનિઝમ પર કામ કરે એને હાઈ ટેમ્પરેચર જોઈશે, અલ્ટ્રાવાયોલેટ રેઝ જોઈશે, પેરોક્સાઇડની પ્રેઝન્ટ જોઈશે. કોની પ્રેઝન્ટ જોઈશે? પેરોક્સાઇડ. પેરોક્સાઇડમાં બે ટાઈપના પેરોક્સાઇડ બેટા યુઝ કરી શકો, હાઇડ્રોજન પેરોક્સાઇડ H2O2 અને બેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ યા फिर ડાયબેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ એવું બી તમે એને કહી શકો. ક્લિયર? બેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ યા ડાયબેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ. ફોર્મ્યુલા તમને એનો લખાઈ દઉં છું. ડાયબેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડનો આ ટાઈપનો એનો ફોર્મ્યુલા છે. ક્લિયર? C ડબલ બોન્ડ O O O C ડબલ બોન્ડ O અને આટલે બી રિંગ है. ક્લિયર? અહીંયા તમે દેખો આ પેરોક્સાઇડ લિંકેજ બની રહી. શું બની રહી? પેરોક્સાઇડ લિંકેજ. તમને યાદ હશે આ ટાઈપની જે લિંકેજ હોય O O O એને આપણે પેરોક્સાઇડ લિંકેજ કહીએ અને આ વાત આપણે રેડોક્સ ચેપ્ટરમાં કરીએ. કેમાં કરીએ? રેડોક્સ. આ બેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ શું બેટા? બેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ યા फिर ડાયબેન્ઝોઇલ પેરોક્સાઇડ એવું બી કહેવાશે આને. આના બદલે ઘણીવાર આવી રીતે બી લખીને આલ દેશે. ક્લિયર? 5,2CO ક્લિયર O અને 2 આવી રીતે બી લખીને આલ દેશે. તો ધ્યાન રાખજો 5 મતલબ ફિનાઇલ સમજવાનું હોય, CO મતલબ CO, 2 મતલબ 2O. ક્લિયર? એ રીતે હે. તો એ બી તમે ધ્યાન રાખો છો. ક્લિયર? ઓકે. આના બદલે ફિનાઇલ બી લખી દેશે તો એ કોઈ ઘણું એટલું મોટું કામ નહીં, અઘરું કે તમને ના આવડે. ચલો ઓકે. બીજું અહીંયા એ કે ઓક્સિજન અગર પ્રેઝન્ટ है, एयर प्रेजेंस है तो रिएक्शन जो है सप्रेस થશે. કેવી થશે? સપ્રેસ થશે. પેરોક્સાઇડની પ્રેઝન્ટમાં રિએક્શન જે है एक्साइट થઈ જશે. બીજું કે આના અંદર ટેલ બી આપણે એડ કરતા હોઈએ છીએ, ટેટ્રાઇથાઇલ લેટ. આના અંદર રેટ ઓફ રિએક્શનની વાત કરી તો ફ્લોરિનેશન જે है फास्ट है, क्लोरिनेशन NC भी धीमું है, ब्रोमिनेशन NC धीमું है અને आयोडिनेशन સૌથી ધીમું है. ક્લિયર? બીજું કે ફ્લોરિનેશન સિંગલ સ્ટેપ રિએક્શન है, क्लोरिनेशन ब्रोमिनेशन 4 स्टेप रिएक्शन है, आयोडिनेशन सिंगल स्टेप रिएक्शन विथ रिवर्सेबल. બીજી બધી બેટા ઇરિવર્સેબલ રિએક્શન છે. ફ્લોરિનેશન જે है एक्सोथर्मिक रिएक्शन है. બાકી બધી રિએક્શન કેવી એના ઉપર આપણે વાત નથી કરવાની. ઓકે. સબસ્ટિટ્યુશન પછી આપણે દેખ્યું બેટા આઇસોમેરાઇઝેશન. શું દેખ્યું? આઇસોમેરાઇઝેશન. આઇસોમેરાઇઝેશન નહીં આવડે તો ચાલશે, એનો ઇમ્પોર્ટન્સ ખબર હોવી જોઈએ. આઇસોમેરાઇઝેશન એ મોસ્ટ ઇમ્પોર્ટન્ટ રિએક્શન है ઓક્ટેન નંબર ઇન્ક્રીઝ કરવા માટે. એનું કામ है નોન બ્રાન્ચેડ જે આલ્કેન है એને બ્રાન્ચેડ આલ્કેનમાં કન્વર્ટ કરવાનું અને ગેસોલિનના પ્રોડક્શનમાં, પેટ્રોલિયમ પ્રોડક્શનમાં આપણને ખૂબ કામ લાગશે કેમ કે આપણે એવું જ ફ્યુલ યુઝ કરવાનું હોય જેના ઓક્ટેન નંબર હાઈ હોય. ક્લિયર? બીજું આઇસોમેરાઇઝેશન માટે આપણે શું કયો કેટાલિસ્ટ યુઝ કરીએ છીએ? તો AlCl3/HCl. વિચ કેટાલિસ્ટ વી હેવ ટુ યુઝ? AlCl3/HCl. અને આમાં થશે શું? નોર્મલ આઇસોમાં કન્વર્ટ થશે, આઇસો નિયોમાં જશે અને આવી રીતે ઓક્ટેન નંબર ઇન્ક્રીઝ થશે. બ્રાન્ચ નોન બ્રાન્ચેડ બ્રાન્ચેડમાં જશે એન્ડ બ્રાન્ચેડ મોર બ્રાન્ચેડમાં જશે. કેમાં જશે? મોર બ્રાન્ચેડ. ઓકે. મોર ફેમિલીમાંથી કોઈ આવતું નહીં પણ આપણે એમને યાદ કરીએ છીએ. બ્રાન્ચેડ મોર બ્રાન્ચેડમાં જશે. અસલામ વાલેકુમ. ચલો ઓકે. એના પછી ઓકે પાયરોલાઇસિસ યા फिर એને કહેવાય ક્રેકિંગ. શું કહેવાય? ક્રેકિંગ. या तो એને કહેવાય થર્મલ ડિકમ્પોઝિશન, ગુજરાતીમાં કહેવાય ઉષ્મીય વિભંજન યા फिर ઉષ્મીય વિઘટન. ક્લિયર? તો કશું નહીં કરવાનું હોય. હાઈ ટેમ્પરેચર ઉપર તમારે જે બી હાયર આલ્કેન है, એવું નહીં કે હાયર તમે મિથેનનો સાથે બી આ ગંદુ કામ કરી શકો. મતલબ કે તમે કોઈ બી આલ્કેન है એને હાયર ટેમ્પરેચર ઉપર શું કરો? હીટ કરો તો એ ડિકમ્પોઝ થશે. માન લો કે તમે મિથેનને હીટ કરો તો એમાંથી તમને શું મળશે? કાર્બન પ્લસ હાઇડ્રોજન. ઇથેનને હીટ કરો, મેં તમને એક જનરલ રિએક્શન લખાઈ હતી કે આલ્કેનને તમે હીટ કરશો તો તમને શું મળશે? લોઅર આલ્કેન પ્લસ આલ્કીન પ્લસ હાઇડ્રોજન. તો બસ એ હિસાબથી આપણે હેડે જઈશું. ક્લિયર હે? બાકી વર્ડ તમારે યાદ રાખવાનું પાયરોલાઇસિસ વર્ડ હે શું? પાયરોલાઇસિસ શબ્દનો મતલબ એવો હોય કે કોઈ બી વસ્તુને હાઈ ટેમ્પરેચર ઉપર ગરમ કરવી એને પાયરોલાઇસિસ કહેવાય. તમે મેટલર્જીમાં ભણ્યા છો પાયરોમેટલર્જી, મતલબ કે જે મેટલ્સ હોય, જે ધાતુઓ હોય એમને બહુ ઊંચા તાપમાને ગરમ કરવાની વાત है તો એને શું કહેવાય? પાયરોમેટલર્જી. તો પાયરોનો મતલબ है हीट. પાયરોનો મતલબ શું है? हीट. આપણે નહીં કહેતા તું માર પાય બેસ, મતલબ हीट आप મને એવી વાત है. ચલો તો મારવાડી બહુ ઉપર લેવલની લેંગ્વેજ है અગર તમે એને ધ્યાનથી સમજો તો. ઓકે. કેવા હતા? એના પછીનું શું है? આલ્કાઇલેશન. તો આલ્કાઇલેશન અપોઝિટ રિએક્શન है ક્રેકિંગની, है ને?
એમાં શું એક નાનો આલ્કેન લેવાનો હોય, એક નાની આલ્કીન લેવાની है, સમજણ પડી? मतलब छोटा आल्केन छोटी आल्कीन બેને ભેગા કરવાના અને આ જે કામ है કન્સન્ટ્રેટેડ H2SO4 ની પ્રેઝન્સમાં કરવાનું है। તમે બેટા કેટાલિસ્ટ ખાસ યાદ રાખો છો, શું યાદ રાખો છો? કેટાલિસ્ટ। मान लो તમને આલ્કેન આલ્કીન ઉપર કન્સન્ટ્રેટેડ H2SO4 આલ્યું હોય તો તમને સમજણ પડવી જોઈએ તમારે આલ્કાઇલેશન કરાવવાનું। શું કરાવવાનું है? આલ્કાઇલેશન। તો આલ્કીન અને આલ્કેન ભેગા થઈને શું બનાવશે? હાયર આલ્કેન। શું બનાવશે? હાયર આલ્કેન। આનાથી શું ફાયદો થશે તો હું તમને એક વસ્તુ કહેવાનું ભૂલી ગયો તો હાલ કહી દઉં છું કે જે ઓક્ટેન નંબર है ને, ચલો ઓક્ટેન નંબર એ સૌથી વધારે કોના है? તો ઓક્ટેન નંબર સૌથી વધારે બ્રાન્ચેડ આલ્કેનના કોના है? ओके, तो जो ब्रांचेड आल्केन है एना ऑक्टेन नंबर સૌથી વધારે, જે भी ब्रांच वाला आल्केन है एना ऑक्टेन नंबर સૌથી વધારે। एनथी ओछा है नॉन ब्रांचेड आल्केन ना। एनथी ओछा कोना है? नॉन ब्रांचेड आल्केन। क्लियर? एनाथी ओछा है नॉन ब्रांचेड आल्केन। ओके, एना पछीनी सीरीज हूँ तमने कही दઉં છું ऑक्टेन नंबर में અને તમે લખી પણ દો છો મારી સાથે એ सीरीज। ओके, क्लियर? तो ब्रांचेड आल्केन ना ऑक्टेन नंबर સૌથી વધારે है। क्लियर? ओके, चलो ब्रांचेड आल्केन। ओके, स्ट्रेट चेन आल्केन, ब्रांचेड आल्केन। ओके, ब्रांचेड आल्केन थी भी વધારે है ઓલિફિન। કોના है? ઓલિફિન્સ। क्लियर? तो जो ઓલિફિન્સ है एना ब्रांचेड आल्केन थी भी વધારે, एनाथी વધારે मतलब ઓલિફિન્स थी भी વધારે है तो साइक्लो आल्केन। कौन है? साइक्लो आल्केन। ओलिफिन थी વધારે कौन है? साइक्लो आल्केन। साइक्लो आल्केन थी भी आगे है एरोमेटिक कंपाउंड। कौन है? एरोमेटिक कंपाउंड। क्लियर? साइक्लो आल्केन थी भी आगे है एरोमेटिक कंपाउंड। ओके, क्लियर? तो आ ध्यान रखवानुं है। સૌથી ઓછા કોના है? तो नॉन ब्रांचेड मतलब स्ट्रेट चेन वाला ना। कोना है? स्ट्रेट चेन। ओके, ऑक्टेन नंबर नो नहीं है, फ्यूल क्वॉलिटी नो है। कोनु है? फ्यूल क्वॉलिटी। पण ओवरऑल ऑक्टेन नंबर जेवू थई जशे, मतलब फ्यूल क्वॉलिटी में आ लोग सिटेन नंबर ने भी भेगू लीधुं है। આપણે नहीं बता अल्फा नेफ्थेलिन नो 100 है तो अल्फा नेफ्थेलिन શું થશે? एरोमेटिक कंपाउंड થશે। समझन पड़ी કે नहीं? કેમ કે આ બેન્ઝીન है, આ શું है? बेंजीन। आ શું है? नेफ्थेलिन। आ શું है? नेफ्थेलिन। क्लियर? अल्फा नेफ्थेलिन को एनो एच है। क्लियर? तो કહેવાનો मतलब શું? एरोमेटिक कंपाउंड ने हिसाब से आ लोगोए આગળ રાખ્યા है। क्लियर? ओके, तो હવે આલ્કાઇલેશન થી શું થશે? तो આલ્કાઇલેશન में આપણે શું કરીશું? આલ્કેન અને આલ્કીન ને જોડીશું तो पॉसिबिलिटी है कि આપણને ब्रांचेड आल्केन મળે। શું મળે? ब्रांचेड आल्केन। અને એની હેલ્પ થી આપણે શું કરી શકીએ? फ्यूल क्वालिटी ने इंक्रीज करिए कि શું बेटा? ओलिफिन से आगे साइक्लो आल्केन, साइक्लो आल्केन और उससे आगे एरोमेटिक। साइक्लो आल्केन समझते हो ना? साइक्लोपेंटेन, साइक्लोहेक्सेन, ये सब। क्लियर? समझ गए? चाल से वांधो नहीं, हवा आवे ने एम तो लगभग तो नहीं जाए, मारो ज जशे। जाए तो वांधो नहीं, थोड़ू 10th मैथ समझी लेजो। चलो, थई गयुं? निकाल दूं? अरे साइन कॉस मन लाइफ में कदी खबर नहीं पड़ी। हाचू कहीं खबर ज नहीं पड़ी आम मैंने आज दाड़ा उदी। मारे तीजा धोरण लेक्चर भरवा है पण हूँ करूँ, टाइम ज नहीं। क्या हो गया महेंद्र? नहीं? चलो हवे क्या था? થઈ ગયું? નિકુલ ને બહુ હસવું આવે, ધીમે ધીમે સમજે નિકુલ જોક્સ ને, હે ને? ચલો, પાણી ભાજી પાવે કે નહીં ભાવતો હે? चलो क्या था? आल्काइलेशन था ने। ओके, तो आल्काइलेशन देखिए एन भाई शू હતું? एरोमेटाइजेशन में कशु नहीं करवानुं है, कोई भी स्ट्रेट चेन वाळो हेक्सेन लेवानो है, हायर कार्बन वाळो मतलब हेक्सेन हेप्टेन एवं लेवानुं है। V2O5 या MO2O3 या Cr2O3 एनी प्रेजेंस में शू करावानुं है? एनु एरोमेटाइजेशन करावानुं है। टेम्परेचर जो है 500 डिग्री सेल्सियस अथवा एनाथी वधारे अने
જે પ્રેશર એ કેટલું હતું 6 to 7 atm જેટલું રાખવાનું હોય. અમુક નંબર ઓફ હાઇડ્રોજન બહાર નીકળશે ને તમને એરોમેટિક મળશે, બેન્ઝીન મળશે, ટોલ્યુઇન મળશે, ઝાઇલિન મળશે, ઇથાઇલ બેન્ઝીન મળશે, મેસિટિલિન મળશે. આ ટાઈપથી તમને અલગ અલગ વસ્તુઓ મળી શકે. ચલો ઓકે, થઈ ગયું ને? સમજ્યા કે નહીં? ચલો ભાઈબંધ આપણે ખાસ. ચલો એનથી બી આપણે ડેન્જરીએ. ચલો પણ આ તો શું હે કે હમણાં શેડ્યુલ ટાઈટ હે. ચલો क्यों था नवरस खाली आवा दे भाई, तो गली गली में एक ही शोर अब्बा जान. चलो क्यों था अपने लास्ट में આલ્કાઇલેશન એરોમેટાઇઝેશન થઈ ગયું. ઓકે, એના ભાઈ નાઇટ્રેશન સલ્ફોનેશન એ ખાલી એકવાર જોઈ લેવાનું હોય. હાયર આલ્કેનમાં થશે, કેમાં થશે? હાયર આલ્કેન્સમાં. અને બસ હાયર આલ્કેન્સમાં એકમાં નાઇટ્રો ગ્રુપ લાગશે, એકમાં SO3H ગ્રુપ લાગશે. થઈ ગયું? ઓકે સારું. હવે એલ્કીન શું હે? એલ્કીન. હવે 12મા વાળાને એમ લાગતું હશે કે સર રિવિઝન કરીને સ્પીડ ધીમે કેમ કરીએ, તો કમ્પ્લેન્સ આવી હતી 11th માંથી એટલા માટે. અને સારું બી એમના લેવલે એમણે કીધું તમારે ચિંતા નહીં કરવાની, આપણા પાસે કોઈ એટલું બધું ઘણું કામ હે નહીં. આપણા પાસે અમુક સિલેક્ટેડ ચેપ્ટર હે, થર્મોડાયનેમિક્સ હે, SPDF બ્લોક હે, ઇક્વિલિબ્રિયમ હે થોડું ઘણું, અને બાકી 12thનું જે 2-4 ચેપ્ટરમાં એક્સ્ટ્રા નાખવાનું હોય. એટલે તમારે કોઈ ચિંતા જેવું હે નહીં. અને સપ્ટેમ્બર એન્ડિંગ પહેલાં થવાની નહીં એક્ઝામ, આ લખી રાખો. ક્લિયર? સપ્ટેમ્બર એન્ડિંગ પહેલાં એક્ઝામ થવાની નથી. મતલબ સપ્ટેમ્બરનું લાસ્ટ વીક યા ફિર ઓક્ટોબરનું ફર્સ્ટ વીક, આમાં તમારી એક્ઝામ થશે. ક્લિયર? ઓકે ચલો. અને આમાં માસ પ્રમોશન નહીં આવે, સ્ક્રીનશોટ રેકોર્ડ કરવો હોય તો કરી શકો. ચલો ઓકે. હવે ધ્યાન રાખશો આલ્કીન શું હે? આલ્કીન તો એનું જનરલ ફોર્મ્યુલા હે CnH2n. આલ્કીનનું જનરલ ફોર્મ્યુલા શું હે? CnH2n. આલ્કીન જે એનું બીજું નામ હે ઓલિફિન. શું નામ હે? ઓલિફિન. હા, એક કહેવાનું રહી ગયું. આલ્કેન જે હે એનું નામ પેરાફિન હે. શું હે? આલ્કેનનું નામ શું હે? પેરાફિન્સ. આલ્કેનનું જે નામ હે એ હે પેરાફિન્સ. अल्कीन जो नाम है ये है ओलिफिन्स. पैराफिन्स मतलब इनर्ट. पैरा इज इक्वल टू इनर्ट. पैरा इज इक्वल टू इनर्ट. पैराफिन નો मतलब है इनर्ट. इनर्ट मतलब निष्क्रिय. इनर्ट मतलब निष्क्रिय. જે લોકોની રિએક્ટિવિટી બહુ કમ હે, જેમની સક્રિયતા બહુ ઓછી હે, એને આપણે ઇનર્ટ યાદ તો પેરા કહીએ. અને ફિન્સ मतलब એઝ લાઈક. ક્લિયર? એટલે એને કહેવાય પેરાફિન્સ. સમજ્યા ને? એના જેવું मतलब જે ઇનર્ટ જેવું है એને પેરાફિન્સ કહીશું. ઓલિફિન્સ मतलब ઓઇલ લાઈક. ઓલિફિન્સ मतलब ઓઇલ લાઈક. જે બી ઓઇલ જેવાય એને આપણે ઓલિફિન્સ કહીએ. તેલ જેવા ચીકણા. ક્લિયર? તો એને આપણે શું કહીએ છીએ? ઓલિફિન્સ. સમજ્યા કે નહીં? શું કહીએ એને? ઓલિફિન્સ. ઇઝી હે ને? ઓકે ચલો બીજું હવે એના વિશે કહી દઉં. તો આ લોકો બી નોન પોલર હે, પણ પોલર ધેન આલ્કેન. ઓવરઓલ નોન પોલર. ओवरऑल नॉन पोलर बट पोलर देन आल्केन. आ ध्यान रखो. ओवरऑल के भाई नॉन पोलर है बट पोलर देन आल्केन. मतलब आल्केन करता थोड़ा पोलर है. અને એનું કારણ है એના અંદર પાઈ બોન્ડ પ્રેઝન્ટ है. શું પ્રેઝન્ટ है? પાઈ બોન્ડ પ્રેઝન્ટ है. તો એના કારણે પાઈ બોન્ડ જે है એ શું है કે સ્લાઇટલી વીક બોન્ડ है સિગ્માના રિસ્પેક્ટમાં. ક્લિયર? તો એના ઇલેક્ટ્રોન थोड़ा घना ऊपर नीचे થઈ શકે પોલરાઇઝેશનના હિસાબથી. તો કભી આના ઉપર પ્લસ, કભી આના ઉપર માઇનસ. સમજણ પડી? આ ટાઈપના ચાન્સ है, માઇનર ચાન્સ है કે આના અંદર પોલરાઇઝેશન આવી શકે. ક્લિયર? બીજી વસ્તુ કે આ લોકો લગભગ ઓર્ડરલેસ है. કહેવાય લગભગ ઓર્ડરલેસ. ઓર્ડરલેસ मतलब સમજણ પડે? એમની કોઈ ખાસ સ્મેલ નહીં હોતી, એટલી બધી કોઈ સ્મેલ નહીં હોતી. ઓર્ડર मतलब સુગંધ, સ્મેલ. ક્લિયર? તો હેવિંગ નો સ્મેલ, હેવિંગ નો સ્મેલ. સ્મેલ નો સ્પેલિંગ શું है? हाँ, અમુક જણને मतलब એવું તમે તો નહીં સાંભળેલું, મેં બહુ સાંભળેલું. કોઈ આમ સુગંધ આવતી હોય ને તો કે સ્માઇલ આવે રહી है. ચલો જો હવે એવું કદાચ તમે સાંભળ્યું હોય તો. ક્લિયર? તો હેવિંગ નો સ્મેલ્સ. એક જે है એન જોડે સ્મેલ है. ક્લિયર? ઇથિન. કોણ? ઇથિન. CH2 ડબલ બોન્ડ CH2 ઇથિન. ઇથિન हैविंग प्लीजेंट स्मेल. કેવી સ્મેલ है? प्लीजेंट स्मेल. प्लीजेंट स्मेल मतलब हाँ यस, अच्छी स्मेल जो है उसको हम प्लीजेंट स्मेल बोलते हैं. तो इथीन जो होता है उसकी एक अच्छी स्मेल होती है, बाकी किसी के अंदर हमें स्मेल कुछ देखने को नहीं मिलता है. क्लियर? और इनसॉल्युबल इन वाटर. विका? इनसॉल्युबल इन वाटर. इनसॉल्युबल इन वाटर. તમારા ભાઈબંધ नहीं આવતા है? हैं? महाराजा राजवीर सिंह. चलो ओके.
હવે ઇનસોલ્યુબલ ઇન વોટર है ભાઈ, ઇનસોલ્યુબલ ઇન વોટર, સોલ્યુબલ ઇન ઓર્ગેનિક સોલ્વન્ટ, સોલ્યુબલ ઇન ઓર્ગેનિક સોલ્વન્ટ ફાવે તો હે ને, એટલે તો પછી મોકલાવું હું. સોલ્યુબલ ઇન ઓર્ગેનિક સોલ્વન્ટ, સોલ્યુબલ ઇન ઓર્ગેનિક સોલ્વન્ટ, તો ધ્યાન રાખે. હવે તો ગુજરાતી વાળાને ખબર પડી ગઈ હશે હું શું લખી રહ્યો. પાણીમાં આ દ્રાવ્ય, કાર્બનિક દ્રાવકોમાં દ્રાવ્ય, કે નહીં પડતી? એક લીટી બીજી વાર આવે ને ફરીને એની તો પડવા લાગે. ચલો ત્રીજા ધોરણમાં પડે હવે તો. ચલો જો હવે ઇનસોલ્યુબલ ઇન વોટર અને બીજું શું કહેવાનું હે? સોલ્યુબલ ઇન ઓર્ગેનિક સોલ્વન્ટ. ચલો રાહુલને પડવા લાગી ને ગોડાઓ. ચલો ઓકે. બીજી એક વસ્તુ અહીંયા ધ્યાન રાખવાની है, स्पेसिफिक डेंसिटी है. શું है? स्पेसिफिक डेंसिटी. स्पेसिफिक डेंसिटी मतलब એવું સમજીશું કે જેટલે જીએમએમ ઇન્ક્રીઝ થશે એમ એની ડેન્સિટી ઇન્ક્રીઝ થશે, કોઈ એના અંદર ઇરેગ્યુલેશન તમને નહીં દેખવા મળે. સ્પેસિફિક ડેન્સિટી મતલબ જીએમએમ ઇન્ક્રીઝ થવાથી ડેન્સિટી ઇન્ક્રીઝ થતી રહેશે, એના અંદર કોઈ ઇરેગ્યુલેશન તમને નહીં દેખવા મળે. બાકી તો કેવું કે જીએમએમ ઇન્ક્રીઝ થવાથી થાય પણ એકાદ ઇરેગ્યુલેશન આવી શકે. સમજીને પડી ને? ક્લિયર? તો એના માટે સ્પેસિફિક ડેન્સિટી વર્ડ યુઝ નહીં કરીએ આપણે, આના માટે કરીએ કે ક્લિયર, મતલબ એક પ્રકારની વિશિષ્ટ ઘનતા એવું કહી શકીએ આપણે. સ્પેસિફિક डेंसिटी निकाल दो છું बेटा. चलो निकाल लेते हैं. चलो બીજું है बेटा बॉइलिंग पॉइंट. શું है बॉइलिंग पॉइंट? तो काल वाली बात है, આ લોકોનો बॉइलिंग पॉइंट જે हायर देन अल्केन, अल्केन करता हमने बॉइलिंग पॉइंट सारा है. ध्यान रखજો. શું યાદ રાખવાનું है कि बॉइलिंग पॉइंट्स आर मोर देन अल्केन. चलो હવે बॉइलिंग पॉइंट तो આમાં ધ્યાન રાખજો. तो बॉइलिंग पॉइंट में है मोर देन अल्केन. हमने जो बॉइलिंग पॉइंट कहेवाय मोर देन अल्केन, अल्केन थी हमने बॉइलिंग पॉइंट वधारे इफ मॉलिक्यूलर मास इज नियरली सेम. इफ मॉलिक्यूलर मास इज नियरली सेम, नियरली सेम, इफ मॉलिक्यूलर मास इज नियरली सेम, अगर मॉलिक्यूलर मास नियरली सेम है तो इनके बॉइलिंग पॉइंट अल्केन से ज्यादा हो सकते हैं. मान लो कि हमारे पास CH2 डबल बॉन्ड CH2 इथीन है और हमारे पास CH3 इथेन है. क्या है? इथेन. इसका जो है मॉलिक्यूलर मास कितना होगा? 30 होगा. अब देख लो 12 + 12 24, 3 + 3 6, 24 + 6 30, और इसका मॉलिक्यूलर मास कितना होगा? 28. हाँ, यूनिफाइड मास U, इसका भी U. क्लियर? अब ये नियरली सेम है मॉलिक्यूलर मास, 30 और 28 में इतना कोई फर्क नहीं है. क्लियर? तो इसका बॉइलिंग पॉइंट ज्यादा होगा. किसका? अल्किन का. अब कुछ बच्चे क्या ये समझ लेंगे कि अल्किन का ज्यादा ही होता है. देखो ये नहीं बोला मैंने बोला मॉलिक्यूलर मास सेम है तब अल्किन का ज्यादा है. मान लो मेरे को इसके बदले भाई यहाँ पे पेंटेन दे रहे. क्या दे रहे हैं? पेंटेन दे रहे हैं, मतलब कि 5 कार्बन वाला दिया, और यहाँ पे मेरे को इथिन दिया. क्या दिया? इथिन. तो ऐसी कंडीशन में किसका ज्यादा हो जाएगा? अल्केन का ज्यादा हो जाएगा. मतलब मैं ये नहीं कह रहा हूं कि अल्किन का ही ज्यादा होगा. नियरली अगर मॉलिक्यूलर मास सेम है देन अल्किन इज विनर, बट इज हायर डिफरेंस इन मॉलिक्यूलर मास देन हायर मॉलिक्यूलर मास विल बी हायर बॉइलिंग पॉइंट. मतलब ज्यादा है अगर आणविक दर तो उसका बॉइलिंग पॉइंट ज्यादा है. कब? जब वेरिएशन ज्यादा आ रहा है मॉलिक्यूलर मास में, और सेम है तो फिर अल्किन को आगे रखेंगे. समझ रहे बेटा? चल ओके, થઈ ગયું? આવડશે? રોણા ખબર પડે કે નહીં? હા, તમે કેમ કાલ મોડા પહોંચ્યા હતા ઘેર? સનુ ઓકે. તમારા લોકો લેક્ચર હતું? કયું ચેપ્ટર ચલાવે સચિનભાઈ? 12મું ચાલુ કરી દીધું? સરસ, વેરી ગુડ. તો એ શું ચલાવતા? દ્રાવણો મારું ચાલે હે ને? દ્રાવણો કેટલા લેક્ચર જોયા? ઓકે, તો હવે કન્ટિન્યુ કરાવી દઉં હું આગળ દ્રાવણો તમને. સમજ્યા ને? દ્રાવણો તો આ લોકો બી ઓનલાઈન જ ભણેલા આગળની બેચ બી, અને એના લેક્ચરો બહુ જોરદાર છે દ્રાવણોના બધા. એક લેક્ચરમાં અવાજ નહીં આવતો એ તો મેં ક્લિયર કરી દીધું હતું. ઓકે, તો હવે 20 લેક્ચર સુધીનું તમે મને કાલે બતાવી દેશો. ઓકે, તો તમે લોકો હોય ને 7:30 જ આવશો. આપણે ચાલુ પ્રાર્થનામાં ને બધું ચેક કરી દઈશું. હા, અને બીજા બધા 8 વાગે આવશે. ક્લિયર? ઓકે, इंग्लिश मीडियम भी अभी चालू कर दे बेटा. समझे बेटी? लगभग फिक्स जेवू है, फिक्स है, फिक्स जेवू नहीं है. अर्धू सचिन सर कवर कर दे, अर्धू कवर कर दे, 11 तो हमें कवर करिए चालू है. क्लियर?
તો આપણું જે ચાલુ હોય કામે ચાલુ રાખો, સમજ્યા કે નહીં? અને જેટલું વિડીયોથી આપણા પાસે અવેલેબલ એ પૂરું કરી દઈએ છીએ, અને એવું નહીં કે વિડીયોથી જ કરીએ છીએ, નથી સમજાતું એ છીએ જ અમે, સમજીને પડી ને? અને એકવાર પતી જશે બધું, ફ્રી હોઈશું તમે અમે, તો ફરીથી બી કામ કરવામાં કોઈ વાંધો નહીં. એવું નહીં કે ભણાવી દીધું હોય તો પછી બીજી વાર નહીં ભણાય, એ વસ્તુ ભણાવી દે. મને એવું કોઈ હોતું જ નહીં, ખાલી મારી જોડે સમય હોવો જોઈએ બસ, અને હું ફ્રી હોવો જોઈએ. બાકી એવું કંઈ હે નહીં મને કે નહીં ભણાવવાનું, નામ થઈ ગયું, પેલું કાળો હોય ને ધોળો હોય, એવી મેન્ટાલિટી નહીં મારી ચીપ, સમજે ને? ઓકે, હે થોડી, પણ એટલી બી ચીપ નહીં. ચાલ થઈ ગયું, ઓકે. હવે એન પછી શું બેટા? ઓકે, મેલ્ટિંગ પોઈન્ટ. તો ઓકે, બીજું નોર્મલ આઈસો નિયો બી આવશે. આમાં બી શું આવશે? નોર્મલ આઈસો નિયો, મતલબ કે નોર્મલના વધારે હશે પછી આઈસો પછી નિયો. તો આમાં બી સેમ ટ્રેન્ડ ફોલો થશે કે નોર્મલ જે હશે એના બોઇલિંગ પોઈન્ટ વધારે હશે, પછી આઈસો અને પછી નિયો, મતલબ નોર્મલના બોઇલિંગ પોઈન્ટ એક્સ્ટ્રા હશે. પાછું રીઝન એ છે વાન ડર વાલ્સ બોન્ડ, એ જ રીઝન है સરફેસ એરિયા, એ જ રીઝન है એટ્રેક્શન. ક્લિયર? ઓકે, ચલો. એના પછી સોલ્યુબિલિટી સેમ, સોલ્યુબિલિટી પ્રોપોર્શનલ ટુ 1/gmm. જેટલું મોલિક્યુલર માસ વધશે સોલ્યુબિલિટી કમ થશે. પાછું એ જ નોર્મલ વધારે સોલ્યુબલ હશે, આઈસો ઓછા હશે, નિયો એનસીબી ઓછા હશે. ક્લિયર? ઓકે, તો આ વાત સમજમાં આવી ગઈ. હવે આના અંદર એક નવી વસ્તુ है, અલ્કેનમાં નથી, અલ્કીનમાં હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન. હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન, હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન. અને બીજી ભાષામાં કહું તો એને કહેવાશે રિએક્ટિવિટી. શું કહેવાશે? રિએક્ટિવિટી. તો આ વસ્તુ અલ્કેનમાં નથી, આમાં નવું હોય. હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન ગુજરાતીમાં કહેવાય હાઇડ્રોજિનેશન ઉષ્મા. શું કહેવાશે? હાઇડ્રોજિનેશન ઉષ્મા. યા એને કહેવાશે રિએક્ટિવિટી, મતલબ સક્રિયતા. શું હે? સક્રિયતા. યા તમે બોલી શકો અનસ્ટેબિલિટી. અનસ્ટેબિલિટી ધ્યાન રાખજો, અસ્થાયીતા, વન ટાઈપ ઓફ અનસ્ટેબિલિટી. શું હે? અસ્થાયીતા. હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન, તો એના માટે જે ડેલ્ટા એચ હશે એ નેગેટિવ હશે. હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશનનો જે ડેલ્ટા એચ હશે કેવું હશે? નેગેટિવ હશે. અને હું એમ પૂછું કે કોનો હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન વધારે, તો તમારે એમાં નેગેટિવ વેલ્યુ જેની વધારે એ કહેવાની. એક વસ્તુ સમજો, EGH હતું બેટા, હવે આ બધાને ખબર પડે. EGH સાચા શિક્ષક કહેવાય, મારે બી અમુક વાર એવું થાય. ક્લિયર? ચલો, EGH. હવે EGH મતલબ શું હે? ઇલેક્ટ્રોન ગેઇન એન્થાલ્પી. શું હે? ઇલેક્ટ્રોન ગેઇન એન્થાલ્પી. ઓકે, હવે EGH માં તમે દેખ્યું હશે એની વેલ્યુ નેગેટિવ હશે. શું હે? નેગેટિવ. હું તમને એમ કહું કે FCl BRI, આમાં EGH નો ટ્રેન્ડ શું હે? તો આ એક્સેપ્શન હે. ક્લોરીન ઉપર હે, ફ્લોરીન નીચે. તો ક્લોરીન, ફ્લોરીન, બ્રોમિન, આયોડીન. હવે તમે વેલ્યુ હું યાદ કરો વગર કોઈને યાદ હે તો આની વેલ્યુ -349 હે, આની વેલ્યુ -325 હે. ક્લિયર? બીજાની મને બી યાદ નહીં. તો EGH, હવે આમાં એને મેથ્સ વાળું નહીં સમજવાનું કે જેટલું વધારે માઇનસ એટલું ઓછું. આને મેથ્સ નથી નહીં, આમ તો શું વેલ્યુ વાઇઝ જોખવા જઈએ તો મોટું કયું કહેવાય? આ કહેવાય. પણ આપણે એવી રીતે નહીં દેખતા. આપણે તો માઇનસમાં અગર હાયર હે તો એને હાયર જ કહી દેવાનું હોય. સમજીને પડી ને? તો હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશનમાં એવું કે એની વેલ્યુ ઓલવેઝ બી નેગેટિવ હોય, અને નેગેટિવમાં હાયર હે, હાયર હે. સમજીને પડી કે નહીં? પછી કોઈએ મેથ્સ અંદર લાવવાની જરૂર નહીં. સમજી ગયા? તો આ લખી દેશું. ક્લિયર? હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન, એના માટે ડેલ્ટા એચ કેવું હશે? નેગેટિવ હશે. ચલો, સમજી ગયા? હવે આલ્કીન જેટલું સ્ટેબલ હોય ને, આલ્કીન જેટલું સ્ટેબલ એટલું એનું હાઇડ્રોજિનેશન ડિફિકલ્ટ થઈ જાય. આલ્કીન જેટલું સ્ટેબલ થાય ને એટલું એનું હાઇડ્રોજિનેશન ડિફિકલ્ટ થાય. ક્લિયર? તો ધ્યાન રાખો, હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન, હીટ ઓફ હાઇડ્રોજિનેશન, આના ઉપરથી MCQ આવશે ને આવશે નીટમાં. આના ઉપરથી MCQ નીટમાં આવશે ને આવશે. Heat of hydrogenation is proportional to 1 / stability of alkene. Alkene मतलब R double bond R. Alkene मतलब R double bond R. तो જેટલું બી heat of hydrogenation increase થશે એટલું stability બેટા શું થશે? decrease થશે. તો heat of hydrogenation increase, stability will be decrease. સમજો, પિક્ચર ને સમજવાનું આપણે. ચલો,
भले एक दिवस एक्स्ट्रा थशे कोई वांधो नहीं है कारण के आपड़ा पासे एटलुं मोटुं काम नहीं आवे। चलो ओके, हवे अहींया ध्यान आपशो। मारी जोड़े आवुं CH3CH CH3HH। बीजू मारी जोड़े आवुं CH3C डबल बॉन्ड CH CH3H। तीजू बेटा मारी जोड़े आवुं डबल बॉन्ड CH CH3CH3H। हूँ पहला 12th वाळाने पूछीश, एवं नहीं है कि मैं 11th वाळाने नहीं शीखवेलुं, शीखवेलुं है पण एमने याद नहीं होय। आमांथी सौथी स्टेबल कयुं है? Which alkene is stable? तो अल्किन ની स्टेबिलिटी में सिंपल है, हाइपर कंजुगेशन जेमां वधारे थशे ए अल्किन वधारे स्टेबल है। जेनु हाइपर कंजुगेशन वधारे है एवा अल्किन वधारे स्टेबल है ना। हाइपर कंजुगेशन डिपेंड्स ऑन अल्फा हाइड्रोजन, हाइपर कंजुगेशन डिपेंड्स ऑन अल्फा हाइड्रोजन। 11th वाळाने अमुक वस्तु एटला माटे नहीं समजाती, खोटुं मत लगाडजो बेटा, तमे रिविजन ओछुं करीने बैठा हो, बीजું कोई कारण नहीं, समझ्या? थोड़ी स्पीड हायर है हूँ मानू, पर तमारा रिविजन एनसी भी लोअर है। चलो हाइपर कंजुगेशन क्लियर। आना जे अल्फा हाइड्रोजन है ए 6 है, आना अल्फा हाइड्रोजन कितना है 6, आना अंदर अल्फा हाइड्रोजन कितना है 6, आना अंदर अल्फा हाइड्रोजन कितना है 6, आना भी अल्फा हाइड्रोजन कितना है 6। देखो बधामां अल्फा हाइड्रोजन 6 6 6 है। 12th वाले कोने स्टेबल कीधुं? ओके बी, અને બી ને સ્ટેબલ કહેવા માટે લોકોએ ટ્રાન્સ એમ કીધું હશે, है ना? एम कीधुं हशे કે આ ટ્રાન્સ है, आ केवुं है सी है। ओके મને એમ કહો તમે એને કેમ હટાવી રહ્યા હો? तो ए बी सी से। ओके तो आ बेमां तो फरक ज नहीं है कोई, आ सेम है। ओके तो मैंने चेन्ज कर दूं थोड़ું, चलो आ टाइपનું कर दूं છું। आ तो सेम है એટલે मजा ना आवे। आ टाइपનું कर दूं છું, चलो आવું है CH3CH3HH आ टाइपનું कर दूं। चलो मैंने हमको सौथी स्टेबल कयुं है? आ बदल्યું थोड़ું, फरीथी नवो क्वेश्चन, पहलू डिलीट कर दो। हवे आना अल्फा हाइड्रोजन 6, अल्फा गणा खबर पड़ी? डबल बॉन्ड वाला कार्बन ना बाजू वाला कार्बन ऊपर जो हाइड्रोजन है अल्फा है, 3 ने 3 6, 3 ने 3 6, 3 ने 3 6 क्लियर। ओके क्यों वधारे स्टेबल है? ओके तमे बी को सौथी स्टेबल है सी, सौथी स्टेबल कौन है सी, एना पछी है बी અને એના પછી है ए। ध्यान રાખવાનું સૌથી સ્ટેબલ કોણ है सी, એના પછી बी, એના પછી ए। सी से ट्रांस में ट्रांस स्टेबल है, सी से ट्रांस में ट्रांस स्टेबल है અને એનું તમે રીઝન બી ભણેલા હો કોમ્પ્લેક્સ कंपाउंड चैप्टर में क्लियर। ओके અને सी ट्रांस में ट्रांस स्टेबल मतलब सी ओछું है અને सी ट्रांस करता भी ए વધારે स्टेबल है कि जेमा बन्ने अल्काइल ग्रुप सेम कार्बन ऊपर है, जेमा बन्ने अल्काइल ग्रुप सेम कार्बन। હવે અમુક ને થશે સર આ તો નજીક નજીક है तो रिपल्शन नहीं થાય, नहीं થાય। एक CH3 આમ है, બીજું CH3 પાછળ है, कोई रिपल्शन नहीं થાય। तो सी ट्रांस थी भी વધારે स्टेबल कौन है? जेमा सेम कार्बन ऊपर बे अल्काइल है। અને આ બધું ક્યારે વાપરવાનું? नंबर ऑफ अल्फा हाइड्रोजन बधामां सेम है, समझण पड़ी? नंबर ऑफ अल्फा हाइड्रोजन बधामां सेम। हूँ तमने एक जनरल वस्तु समझाऊं, चलो पहला आना ऊपर समझिए पछी जनरल तो आपणे लखीए। हवे मारे शुं करवुं है कि आना अंदर हाइड्रोजन एड करवो है, आना अंदर भी हाइड्रोजन एड करवो है, आना अंदर भी हाइड्रोजन एड करवो है, समझो मारे आना अंदर शुं करवुं है हाइड्रोजन एड करवो। क्लियर? मने हमको सौथी झड़पी हाइड्रोजन एक्सेप्ट कौन करशे? सौथी झड़पी हाइड्रोजन एक्सेप्ट कौन करशे? ए। साची बात है, केम के आ स्टेबल है, आ शू ऑर्डर ऑफ स्टेबिलिटी है, आ शू ऑर्डर ऑफ स्टेबिलिटी। जे स्टेबल है ने ए कदी कोईने एक्सेप्ट करवा नहीं मांगे, समझण पड़ी? वो एमडी सर ने हमको बोले शक्ति में आई जाओ आपसे, केम के ए अहींया सौथी वधारे स्टेबल है, समझण पड़ी? पण कोई मान लो ये अनस्टेबल है, एने हूँ ऑफर करीश तो हाँ एक्सेप्ट। समझण पड़ी कि नहीं? तो बात ए है कि ए जे है ने ए केवुं है अनस्टेबल, एने अगर हाइड्रोजन आलशो तो फट दिन शुं करशे हाइड्रोजन ऑफर एक्सेप्ट कर देशे, मतलब कि बॉन्ड फटाकली तूटी जशे, हाइड्रोजन अंदर जता रहेशे। समझण पड़ी? मतलब कि आमां हाइड्रोजन एड करवानुं काम केवुं थई गयुं इजी। तो एनर्जी जो रिलीज थशे केवी थशे? वधारे, केम के खर्चो कम लाग्यो।
એનર્જી રિલીઝ મતલબ શું है કે ગિવન એનર્જી પછી રિલીઝ એનર્જી એ બંનેનું પ્લસ થઈને પછી જે મળ્યું એ એનર્જી સમજણ પડી ને. હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન શું है તો બોન્ડ તોડવાની એનર્જી અને બોન્ડ બનવાની એનર્જી એ બંને ભેગી થઈને ઓવરઓલ જે એનર્જી બહાર આવે એને શું કહેવાય હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન. તો અહીંયા બોન્ડ તોડવાનો ખર્ચો ઓછો થયો, બોન્ડ બનવાની તો જે મળવાની એ મળવાની જ છે. તો આની હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન સૌથી વધારે હશે કેમ કે અનસ્ટેબલ, અને આનું હાઇડ્રોજનેશન કરવું ઇઝી બી છે. આના અંદર હાઇડ્રોજન નાખો તમે તો ઇઝીલી જાય, મતલબ આ બોન્ડ તૂટી જાય, અહીંયા બી શું આવી જશે એચ અને અહીંયા બી શું આવી જશે એચ. એટલે અને આના અંદર હાઇડ્રોજન નાખવા માટે તો એટલું આના અંદર શું હાઇડ્રોજન જલ્દીથી એક્સેપ્ટ નહીં કરે કેમ કે પોતાની જાતને શું સમજે સ્ટેબલ, અને રિયલમાં સ્ટેબલ હેવી, તો એ શું કરશે હાઇડ્રોજન જલ્દીથી એક્સેપ્ટ કરશે નહીં. તો હવે ખર્ચો વધારે લાગશે હાઇડ્રોજન નાખવાનો, બાકી તો નવા બોન્ડ બનવામાં તો એ જ એનર્જી રિલીઝ થશે આમાં થતી હતી. તો ઓવરઓલ હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન જે મળશે એ કેવી મળશે ઓછી. સમજણ પડી કે નહીં? સમજ્યા કે નહીં? હજી બી નહીં સમજ્યા? ઓકે વાંધો નહીં, હું તમને સ્ટેબિલિટીનો એક ઓર્ડર લખાવી દઉં, પછી એના ઉપરથી એક બે ક્વેશ્ચન પૂછી લઉં MCQ, એટલે તમને ક્લિયર થઈ જશે. ના મજા આવી પવા? તમને ના આવી? ઓકે વાંધો નહીં. તમે હાઇપર કન્જ્યુગેશન ભણ્યા હતા? એવું આવ્યું હતું ખબર? હાઇપર કન્જ્યુગેશન અતિ સંયુગ્મન. निकाल दो बेटा. चलो હવે હું સ્ટેબિલિટી સમજાવી દઉં. સ્ટેબિલિટીમાં એવું है C डबल बॉन्ड C H H H H एक આલ્કીન આવો है, હું સ્ટેબિલિટી લખું છું. બીજો આલ્કીન આવો है C डबल बॉन्ड C R H H H, તો આ વધારે સ્ટેબલ થયો. કેમ? આમાં આલ્ફા હાઇડ્રોજન 0 है, આમાં આલ્ફા હાઇડ્રોજન મિથાઇલ હશે તો 3 થશે. હવે એમાં આવું બનાવું C डबल बॉन्ड C એના પછી R R H H, તો આ બધા સ્ટેબલ થયું. સમજણ પડી? હવે હું આનાથી બી સ્ટેબલ જે બનાવીશ એ આવું હશે C ડબલ બોન્ડ C R R H અને H, મતલબ આ C છે આ ટ્રાન્સ, તો બે R થયા તો C સ્ટેબલ અને NC સ્ટેબલ ટ્રાન્સ. હવે હું આ ટાઈપનું બનાવીશ C ડબલ બોન્ડ C R R H H. સમજણ પડી? ટ્રાન્સથી બી સ્ટેબલ એ કે જેમાં સેમ કાર્બન ઉપર બે આલ્કાઇલ है. ક્લિયર? એનાથી બી સ્ટેબલ है C ડબલ બોન્ડ C R R R અને H, ને આમાં કોઈ પોસિબિલિટી જ નહીં. હવે આને C ટ્રાન્સમાં લઈ જ નહીં શકો તમે, ખબર પડી ને? તો આ બધા સ્ટેબલ है જેના અંદર 3 R થઈ ગયા. એનથી બી વધારે સ્ટેબલ है C ડબલ બોન્ડ C R R R R. સમજણ પડી? આ એનથી બી વધારે સ્ટેબલ है, ખબર પડી ને? આ એનથી બી વધારે સ્ટેબલ है. ક્લિયર? કેમ કે આની જોડે આલ્ફા હાઇડ્રોજન વધારે થઈ જશે. શું થશે? આલ્ફા હાઇડ્રોજન વધારે થઈ જશે. ક્લિયર? તો આનું હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન ખૂબ નાનું હશે. હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન ખૂબ નાનું હશે કેમ કે આની સ્ટેબિલિટી કેવી है વધારે. સ્ટેબિલિટી વધારે તો હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન ઓછું થઈ જશે. ક્લિયર? એમાં હાઇડ્રોજન એડ કરવું આપણા માટે ડિફિકલ્ટ કામ है. चल निकाल दूं. ओके. गुड मॉर्निंग सर. अरे પેલા હેન્ડસ્પ્રી કેવું મૂક્યા હતા તમે? સારું રાખો, વાંધો નહીં. પછી પતી જાય એટલે મને આવજો આરામથી. થઈ ગયું?
देखो आटली गर्मी में भी તમે ભણી રહ્યા હો ને પરસેવો આવી રહ્યો તો ચિંતા નહીં કરવાની, ઉપરવાળો બધું જોઈ રહ્યો એ તમને આનું ફળ બી આપશે. હકીકતમાં મજાક નહીં કરતો હું. હાલે ભગવાનને બી એવું લાગે કે છોકરાઓ આટલી મહેનત કરીએ તો તમને એનું ફળ આપે. હું તો બહુ બિલીવ કરું આ બધા. તમે કંઈ બી સારું કરો તો ભગવાન તમને એનું વળતર તો આપે જ છે. ખરાબ કરો એનું હાલે, એ બી દેખ્યું. પહેલા એવું હતું કે નેક્સ્ટ જન્મમાં હાલે ને આગળના જન્મમાં હાલે. હવે બધું હિસાબ ઓન ધ સ્પોટ 1-2 વર્ષમાં હાલ દે. ભગવાને બી નવું એન્ડ્રોઈડ વર્ઝન અપડેટ કરી દીધું હે 10.2.1 સમજણ પડી છે એટલે સ્પીડ સારી આવે એમને. ચલો ઓકે, ક્યાં હતા? આ સ્ટેબિલિટીમાં સમજણ પડી. હવે એક વસ્તુ સમજાવું કે આના કોઈ ક્વેશ્ચન હું તમને હાલ દઉં, ઓપ્શન A B C D. ક્લિયર? ઓપ્શન A B C અને D. ક્વેશ્ચન આ ટાઈપનો है કે એક આ સાયક્લો કમ્પાઉન્ડ है, બીજું આ ટાઈપનું એક સાયક્લો કમ્પાઉન્ડ है. ક્લિયર? ત્રીજું કમ્પાઉન્ડ આ ટાઈપનું है CH3C ડબલ मतलब CH भाई डबल बॉन्ड CH CH3 આ ટાઈપનું है અને ચોથું માટે આ ટાઈપનું કમ્પાઉન્ડ है બેન્ઝીન है. ક્લિયર? હવે એમ પૂછે કે હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશનનો ઇન્ક્રીઝિંગ ઓર્ડર લખો. ક્લિયર? હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન એનો ઇન્ક્રીઝિંગ ઓર્ડર. चलो तो શું થશે? देखो આના ઉપરથી ક્વેશ્ચન પૂછાશે એટલે આ ટોપિક પર હું ઊભો રહીશ થોડી વાર. ક્લિયર? હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન એનો ઇન્ક્રીઝિંગ ઓર્ડર. બાકી જીએમપી ઓફ આલ્કીન 12th વાળા વાંચશે ને તો બી આવડી જશે. કશું યાદ નહીં જીએમપી ઓફ આલ્કીનમાં. ડિહાઇડ્રેશન ઓફ આલ્કોહોલ બધું 12th નું. પછી સેટજેપ અને હોફમેન રિએક્શન વાળું એલિમિનેશન, બીટા એલિમિનેશન, તો એ બધી है અંદર. मतलब તમને જે આવડે એ જ છે અંદર. मतलब જીએમપી ઓફ આલ્કીન તો એકવાર તમે નજર મારશો ને તો આવડી જશે. ક્લિયર? અને હું 12th માં બી કહેતો હતો કે આની કેમિકલ રિએક્શન है અને આ બીજા કોકની જીએમપી है. ચલો હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશનનો ઇન્ક્રીઝિંગ ઓર્ડર શું થશે પહેલા તમે કહી દો પછી હું કહી દઉં છું. DCBA सही है ना? ओके, मोरसिंग एंड फैमिली. क्लियर? ओके, मतलब मोरसिंग ने एना जोड़े जे भी है, मोरसिंग जोड़े छो तमे नहीं? ओके, नवा आंसर बोलो. DBAC. ओके, निकुल एंड फैमिली. मन जेम बोलशे एम लखीश. मैं इन्क्रीजिंग पूछू तमारे मन इन्क्रीजिंग कहेवानुं. क्लियर? चेन्ज करवुं होय तो करी शकું હું. શું? A B C D बस. ओके, बीजू कई एवं है? चलो DBAC. ओके, तो आम बोलो હું आम लखीश. क्लियर? ओके, निकुल एंड फैमिली. बीजा कोई तरफ से कोई नवी गुंजाइश, नवी फरमाइश नहीं ने? DCBA कई बात थी लगू? DCBA आएगी मतलब यहाँ से D, मतलब यहाँ D इंक्रीजिंग. चलो अबे मैं ही कर देता हूँ. अगर कंफ्यूज हो जाओगे इससे अच्छा मैं ही करता हूँ. यहाँ पे अल्फा हाइड्रोजन 4 है. अगर आपको नहीं दिख रहा है बता देता हूँ. यहाँ पे अल्फा हाइड्रोजन कितने हैं? 4 है. यहाँ पे अल्फा हाइड्रोजन जो है 2 और 2 6 है अल्फा हाइड्रोजन. कैसे नहीं पता चला 4? अबे ये तो हाइपर कंजुगेशन में पढ़ाया है. चलो ये कार्बन डबल बॉन्ड कार्बन हुआ. हमें क्या करना है? कार्बन डबल बॉन्ड कार्बन के बाजू वाला कार्बन देखना है. तो इस कार्बन पे 2 हाइड्रोजन, इस कार्बन पे 2 हाइड्रोजन, तो कितने हुए? 4. ना आवड़े कही देवानुं, આવી રીતે ચિંતા નહીં કરવાની. ચલ
है ना भाई। यहाँ भी कार्बन डबल बॉन्ड कार्बन है, यहाँ पे 2, यहाँ पे 2। आवड़તું तो घણા બધા નહીં હોય, પણ આની હિંમત એક પૂછે, બાકી ના એમ કે શું પૂછવાનું હોય આમાં, પૂછવાનું નકર હલવાઈ જશો। ચલો શરમનું પૂછડું હોય ને કાપીને આવવાનું ઘેર। ચલો ઓકે, એટલે શું હે CH2 2 2 2 ક્લિયર। તો આલ્ફા હાઇડ્રોજન કેટલા 6। અને ગમે મને એવા છોકરાઓ આ કોમન લાઈન હું કદી ઓળખેત જ ના જો એને મને ક્વેશ્ચન ના પૂછ્યા હોત તો। અને કદાચ એવું થાય કે આજથી 10-15 વર્ષ પછી મને કોઈના નામ યાદ ના આવે, પણ આનું નામ યાદ જ રહે, પોસિબલ હે। હારા સ્ટુડન્ટ નામ યાદ ના રહે, પણ આ યાદ રહે એમ કે આ છોકરો પૂછતો હતો, વાત કરતો હતો મારી જોડે, એ હારી આદત હે। ચલો તો આલ્ફા 6 ક્લિયર ઓકે। હવે આના બી આલ્ફા કેટલા હે 6। ખબર પડી? આના અંદર આલ્ફા વાળી વાત નહીં હે, આમાં વાત है रेजोनेंस वाली। कई बात है रेजोनेंस वाली, कई बात है रेजोनेंस। आमा बात करनी है रेजोनेंस ની વાત है। આ રેઝોનન્સ કરશે। હવે એક વસ્તુ જો જે બોન્ડ રેઝોનન્સ કરશે ને એને તમે ગમે તે કરશો ને એ હાઇડ્રોજન એક્સેપ્ટ કરવાની ના પાડશે, કેમ કે એ રેઝોનન્સ થી એટલું સ્ટેબિલાઇઝ છે ને કે એને કોઈ ફરક બી નહીં પડતો કે એન લાઈફમાં કોઈ આવે કે ના આવે, એ એન લાઈફમાં ઓલરેડી કેવો સ્ટેબિલાઇઝ। मतलब हाइड्रोजन તમે આ નાલશો તો લેવા જ નહીં માંગે, કેમ કે એ સંસ્પંદનથી કેવું થઈ ગયું હોય સ્થાયી। અને સ્થાયી है ને એને કશું નહીં જોઈતું, એ જ્યાં આવે ત્યાં જ સ્થાયી है। સમજણ પડી કે નહીં? ક્લિયર है? તો આ સૌથી સ્ટેબલ है કોણ? બેન્ઝીન। જે સૌથી સ્ટેબલ હશે ને એની હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન સૌથી ઓછી હશે। તો સૌથી ઓછી કોની હશે? ડી। તમે લોકો સૌથી વધારે કોની લખાઈ? मैं स्टेबिलिटी पूछी है, मैं तो हीट ऑफ हाइड्रोजनेशन पूछी है। लकीलू भी है ऊपर, हीट ऑफ हाइड्रोजनेशन। मारे नहीं सांभळવું। देखो હવે નાળો પકડવાનું છોડ દો, પડ્યું તો પડ્યું, પછી કે ના હવે નાળો પકડાવું હોય નહીં ચલેगा, બરોબર? तो हीट ऑफ हाइड्रोजनेशन આની તો સૌથી ઓછી है કેમ કે સ્ટેબલ है। तो हीट ऑफ हाइड्रोजनेशन में સૌથી ઓછું કોણ है? डी। अमुक लड़ो बिचारा साचू लगेलू खोटू कर्यु। क्लियर ओके। હવે મને એમ કહો આ બંનેમાંથી સ્ટેબલ કોણ હશે? સાયક્લોમોર સ્ટેબલ હશે, मतलब આની હીટ ઓફ હાઇડ્રોજન ઓછી કહેવાય પણ આન કરતા વધારે કહેવાય। ક્લિયર? તો શું આવશે? બી। ક્લિયર ઓકે। હવે આ 6 વાળું है, मतलब डी અને સૌથી ઓછી કોની હશે? ए। सॉरी સૌથી વધારે કોની હશે? ए। तो हीट ऑफ हाइड्रोजन સૌથી વધારે કોની? ए ની है, કેમ કે એ ઓછો સ્ટેબલ है। क्लियर? तो आंसर आ આવશે डी बी। सॉरी આ શું है? आ सी है ना? ओके आ सी है। तो आ क्या है? અહીંયા है, અહીંયા है ना? चल ओके અહીંયા। तो डी बी सी ए आ टाइप નો આવશે। 11th વળાંક ખાવું પડી? ओके इजी है ना? चलो निकाल दो। सारू एक सिंपल क्वेश्चन। CH3CH डबल बॉन्ड CH2 CH2 डबल बॉन्ड CH CH डबल बॉन्ड CH2 आ બંને માંથી हीट ऑफ हाइड्रोजनेशन વધારે કોની હશે? आ ए है, आ बी है, કોની हीट ऑफ हाइड्रोजनेशन વધારે હશે? ए ની વધારે હશે। કશું કરવાનું નહીં, આ રેઝોનન્સ કરે, આ રેઝોનન્સ નહીં કરતું, રેઝોનન્સ કરે સ્ટેબલ है, कोई જરૂર નહીં એને હાઇડ્રોજન લેવાની, એ એન લાઈફમાં સ્ટેબલ है, આને જરૂર है हाइड्रोजन લેવાની। क्लियर? तो ध्यान रखજો જ્યારે રેઝોનન્સ આવશે ત્યારે આલ્ફા હાઇડ્રોજનના કોન્સેપ્ટને બાજુ પર મૂકી દઈશું। જ્યારે રેઝોનન્સ આવી જશે એ વખતે આલ્ફા હાઇડ્રોજનનો કોન્સેપ્ટ એ સાઈડમાં રાખી દેવાનો હોય, પછી એનો ઝંડો ફરકાવવાનો નહીં है। ક્લિયર ઓકે? આવડી જશે બેટા। તો આ એક સારી વાત હતી અને અહીંયાથી એમસીક્યુ તમે એલએનના ટેસ્ટમાં પણ જોતા હશો, હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશનના या સ્ટેબિલિટીના। ક્લિયર? या रिएक्टिविटी पूछे, શું પૂછે? रिएक्टिविटी। तो જેટલું વધારે સ્ટેબલ એટલું ઓછું રિએક્ટિવ, અને જેટલી વધારે હીટ ઓફ હાઇડ્રોજનેશન એટલું વધારે રિએક્ટિવ। સમજ્યા કે નહીં? ઓકે। હવે આપણે देखिए जीएमपी ऑफ अल्कीन। શું देखिए છીએ? जीएमपी ऑफ अल्कीन। तो देखो આમાં થોડી તમને મારી સ્પીડ લાગશે 11th વાળાને। 11th વાળાને આમાં શું દેખાશે? મારી સ્પીડ। પણ અમે ટેન્શન નહીં લેવાની, મેં મંડેનો વાયદો કયો है खबर है ना? हाँ, मंडे का अपना वादा है। खबर पड़ी ने? तो ये दाड़े તમારે ગીત ગાવાનું है, झुम्मा झुम्मा। चलो ओके। હવે जीएमपी ऑफ अल्कीन શું ભણી રહ્યા છીએ? जीएमपी ऑफ अल्कीन।
તેમાં સૌથી પહેલું है फ्रॉम एल्कोहल. પહેલું શું है? फ्रॉम एल्कोहल. फ्रॉम एल्कोहल. तो सिंपल इजी है कि તમે डिहाइड्रेशन ऑफ एल्कोहल कराओ. શું कराओ? डिहाइड्रेशन ऑफ एल्कोहल. डिहाइड्रेशन मतलब रिमूवल ऑफ वाटर. जयेश क्लियर? ध्यान है बेटा. चलो डिहाइड्रेशन ऑफ वाटर. मीत क्या है यार? मीत वगैरह मजा नहीं आती मैंने इटली. चलो ओके. तो डिहाइड्रेशन ऑफ वाटर. मीत अगर तू मुझे सुन रहा है तो कल से लेक्चर में तू प्रेजेंट रहना. क्लियर? नहीं राजवीर नहीं मीत, फिर काम क्या मेरा. चलो ओके. तो ध्यान रखें डिहाइड्रेशन दो ही तो है अपने लाल. चलो तो यहां ध्यान रखें डिहाइड्रेशन ऑफ वाटर. क्लियर? ओके. मतलब रिमूवल ऑफ वाटर. डिहाइड्रेशन ऑफ वाटर मतलब रिमूवल ऑफ वाटर. 11th वाले बच्चों के लिए कुछ चीजें यहां पे फिर से लिख रहा हूं मैं. डिहाइड्रेशन ऑफ वाटर मतलब रिमूवल ऑफ वाटर. डिहाइड्रेशन के लिए आप क्या क्या यूज कर सकते हो. क्लियर? तो डिहाइड्रेशन के लिए मैं आपको जितना बता रहा हूं आप इतनी चीजें यूज कर सकते हो. क्लियर? तो डिहाइड्रेशन के लिए आप एक तो कंसंट्रेटेड H2SO4 यूज कर सकते हो. क्या यूज कर सकते हो? कंसंट्रेटेड H2SO4. दूसरा आप यूज कर सकते हो H3PO4. कितना परसेंटेज लिखा है एनसीईआरटी में? 85 70? वो देख लेना आप. 75 है. आप चेक कर देना यहां पे कुछ परसेंटेज लिखा होगा एनसीईआरटी की बुक में डिहाइड्रेशन ऑफ अल्कोहल में. क्लियर? तो H3PO4 यूज कर सकते हो आप. कंसंट्रेटेड HCl, कंसंट्रेटेड HNO3 ये भी यूज कर सकते हो. इसके अलावा आप यूज कर सकते हो Al2O3 एल्यूमिना. क्या यूज कर सकते हो? Al2O3 एल्यूमिना. ये एक अच्छा वाटर एब्जॉर्बर होता है. सरफेस केमिस्ट्री में हमने देखा. इसके सिवा बेटा P2O5 यूज कर सकते हो. ये भी एक अच्छा वाटर एब्जॉर्बर होता है P2O5. और एक होता है सबसे अच्छा जिसे हम बोलते हैं KHSO4. क्या बोलते हैं? KHSO4. तो इसका भी आप यूज कर सकते हो. किसके लिए? डिहाइड्रेशन के लिए. ये सबसे बेस्ट माना जाता है KHSO4 फॉर द डिहाइड्रेशन. क्लियर? डिहाइड्रेशन के लिए सबसे अच्छा बच्चा कौन है? KHSO4. इसी को माना गया है डिहाइड्रेशन. डिहाइड्रेशन मतलब अल्कोहल નું નિર્જલીકરણ. अल्कोहल નું નિર્લજ્જીકરણ. અરે નિર્જલીકરણ मतलब એમાંથી પાણી બહાર નીકાળવાની એક પ્રોસેસ. क्लियर? समझिएगा? तो डिहाइड्रेशन के लिए आप ये सारे जो नमूने हैं इनका उपयोग कर सकते हैं. क्लियर? ओके. आप हमारी बुक में खास करके हम H2SO4 और Al2O3 का यूज करते हैं हमारी बुक में. लेकिन पूछे कि विच इज द बेस्ट फॉर डिहाइड्रेशन, ऐसा अगर क्वेश्चन निकल के आता है तो KHSO4. क्लियर? निकाल दें. चलो डिहाइड्रेशन में हमें क्या करना है. क्लियर? तो डिहाइड्रेशन में हमें जो अल्फा कार्बन है वहां से OH निकालना है, बीटा कार्बन से H निकालना है. अल्फा कार्बन किसे कहेंगे? मान लीजिए हमारे पास अल्कोहल है CH3CH2OH. ये है अल्कोहल. ये क्या है बेटा? अल्कोहल. तो OH जिस कार्बन के साथ जुड़ा है, मेरे साथ बोलेंगे, OH जिस कार्बन के साथ जुड़ा है उसे अल्फा कहेंगे और उसका बाजू वाला है उसको बीटा कहेंगे. क्या कहेंगे? बीटा. तो ये हो गया अल्फा, ये हो गया बीटा. चलो दूसरा देखते हैं बेटा CH3CHOH CH3. चलो इसमें अल्फा कौन है? तो बेटा ये वाला अल्फा है क्योंकि OH इसके साथ जुड़ा है. ये हमारा बीटा है और ये भी बीटा है. तो यहाँ पे दो बेटे हैं. मेहनत अच्छी है. क्लियर? देर रात तक. चलो ओके. अब आगे बढ़ते हैं. COH समझदार को इशारा काफी, भैंस के आगे भागवत. चलो CH3 अल्फा कौन है बेटा? तो ये वाला अल्फा है. बेटे कितने हैं? 3 है. तो ये भी बीटा, ये भी बीटा, ये भी बीटा. देखो अपना अपना मेहनत का परिणाम है भाई. किसी के पास 1 बीटा है तो किसी के पास 3 बीटा है. क्लियर? ओके. चलो हो गया. चलो ऐसे घमंड वाली बात नहीं है पर आप अपना ही देख लो, एग्जाम्पल लेके. चलो मिशन मंगल 2 इज सक्सेसफुल. अगस्त में लॉन्च भी हो जाएगा. चलो 1 से 10 अगस्त के बीच. नाम तो बहुत सोचे हैं, बहुत सोच के रखे. चलो हाँ मैं चाहता हूं कि बेटी आए पर पता नहीं क्या होगा.
चलो हो गया। अब यहां समझना कि डिहाइड्रेशन ऑफ अल्कोहल क्या है, डिहाइड्रेशन ऑफ अल्कोहल। अब कोई सा भी अल्कोहल ले रहे हैं हम, मान लीजिए CH3 CH2OH, हमने ये अल्कोहल लिया, हमने क्या लेना है, कंसंट्रेटेड H2SO4। क्या लेना है, कंसंट्रेटेड H2SO4, और यहाँ पे टेम्परेचर जो होता है वो होता है 443 केल्विन। सेल्सियस में देखना जाएंगे तो 170 सेल्सियस से ज्यादा है उसके जितना। क्लियर, ध्यान रखना टेम्परेचर की बात है यहाँ पे। डिहाइड्रेशन अल्कोहल का 2-3 तरह से होता है। अगर 100 डिग्री सेल्सियस है तो अल्कोहल का डिहाइड्रेशन होकर ईथर बनेगा। क्या बनेगा, ईथर। उससे भी कम है टेम्परेचर तो अल्कोहल का डिहाइड्रेशन होकर सल्फोनिक एसिड वाला बनेगा, और 170 डिग्री सेल्सियस है तब जाके अल्कोहल का डिहाइड्रेशन होकर अल्किन मिलेगा। क्या मिलेगा, अल्किन। और ये बातें मैंने जब अल्कोहल चैप्टर पढ़ा रहा था तब करी थी, अब एक बार देख लेना। ऐसा मैंने लिखवाया है कि टेम्परेचर के हिसाब से डिहाइड्रेशन में चेंजेस आता है। 11th वालों के लिए कोई बात ऐसी है ही नहीं, अपने तो जीवन में यही है एक ही। क्लियर, कि अल्कोहल ले उसका क्या करें, डिहाइड्रेशन। तो मेरे को ये बताओ होगा क्या, तो अल्फा के ऊपर से क्या निकलेगा, OH। देखो बेटा, अल्फा के ऊपर से क्या निकलेगा, OH, बीटा के ऊपर से H। चलो यहां से OH निकल गया तो क्या बन गया, CH2, और यहां से निकला H, यहां से H निकला तो ये भी क्या बन गया, CH2, और दोनों के बीच में डबल। कौन सा रिएक्शन हुआ, एलिमिनेशन। कौन सा हुआ, एलिमिनेशन। विलोपन प्रक्रिया था यह, कहेंगे नया पाई बॉन्ड बना तो उसको क्या कहेंगे, एलिमिनेशन। और यहां से OH निकला, यहां से H निकला, क्या बाहर निकल गया, H2। क्या रिमूव कर रहा है, H2, इसीलिए इसको क्या बोलते हैं, डिहाइड्रेशन। क्या बोलते हैं, ये। अब समझ में आ रहा है, अब स्पीड सही है, ओके। तो मेरे लिए तो 12th वाले भी इतने हैं, 11th वाले भी इतने हैं। हालांकि थोड़े क्रैश कोर्स वालों से लगाव मेरा ज्यादा, ये बात सही है, लेकिन ऐसा नहीं है कि आपसे कम प्यार किया है हमने, है ना, ऐसा भी नहीं है। क्लियर, लेकिन वादा मेरा क्रैश कोर्स वालों के साथ था, इसीलिए। क्लियर, कसमें वादे उनके साथ थी। चलो हो गया, ओके, निकाल दे। चलो और एक एग्जांपल, CH3 CHOH CH2 CH3। मान लीजिए हम ले रहे हैं KHSO4। क्या ले रहे हैं, KHSO4, हीट कर रहे हैं, वही है, क्या निकलना है, एक जगह से OH एक जगह से H। चलो अल्फा ये है, ये बीटा है, और ये भी बीटा है। तो हम क्या करेंगे, यहां से OH निकालेंगे, यहां से H निकालेंगे, मतलब कि एक प्रोडक्ट बनाएंगे। समझे कि नहीं, इसको अल्फा इसको बीटा लेंगे, फिर क्या करेंगे, इसको नहीं लेंगे, इसको अल्फा इसको बीटा लेंगे, और एक हम क्या करेंगे, दूसरी प्रोडक्ट बनाएंगे। अगर 2 बीटा है तो एक बार इसमें से निकालो हाइड्रोजन, एक बार इसमें से निकालो। समझ रहे हो, ओके। चलो मान लो ये अल्फा है और ये वाला बीटा है, ध्यान से समझना, है ना, ये अल्फा ये बीटा है। 12th वाले इतना ध्यान से मत देखो, 17वीं बार पढ़ रहे हो। चलो ओके, यहां से क्या निकल रहा है, OH, यहां से H, क्या बोलेगा, CH2 डबल बॉन्ड CH। आपके टाइम पे भी बेटा ऐसा ही किया था, तभी जाके आपको समझ में आया था। अभी आपको हंसी आ रही है कि इतने छोटे कॉन्सेप्ट में इतना जोर से काहे बोल रहे हैं। चलो, है नहीं, बच्चे नए हैं। चलो CH2 डबल बॉन्ड CH CH2 CH3, समझे, यहां से OH यहां से H। अब हम क्या कर रहे हैं, इसको बीटा मान रहे हैं। क्या करें बेटा, इसको बीटा मान रहे हैं, समझ रहे हो नहीं। चलो यहां से OH निकालो, यहां से H निकालो। चलो तो क्या होगा, CH3 CH डबल बॉन्ड CH और CH3। क्लियर, तो यहां पे जो प्रोडक्ट मिल रहा है वो है ब्यूट-1-इन, यहां पे प्रोडक्ट मिल रहा है ब्यूट-2-इन। चलो ये मिल रहा है बेटा ब्यूट-1-इन, 12th वालों को हंसी आ रही है। चलो यहां पे मिल रहा है ब्यूट-2-इन, क्या मिल रहा है, ब्यूट-2-इन। तो ये बताओ इनमें से कौन सा मेजर प्रोडक्ट होगा, कौन सा माइनर होगा। ध्यान रखें, जो स्टेबल होगा वो मेजर होगा, अनस्टेबल होगा वो माइनर। चलो इन दोनों में से कौन सा अल्कीन ज्यादा स्टेबल है, देखो इसके अल्फा कितने हैं, 2। कृपाल, इसके अल्फा कितने हैं, कैसे, ये डबल बॉन्ड वाला कार्बन, डबल बॉन्ड वाले कार्बन के बाजू वाले कार्बन पे 2 है। क्लियर, इसके अल्फा 2, इसके अल्फा कितने हैं, 6 है। इसके अल्फा कितने, 6, इसके बाजू में 3, इसके बाजू में 3। जिसके अल्फा ज्यादा है वो स्टेबल, और जो स्टेबल वही मेन प्रोडक्ट, जो स्टेबल
वही मेन प्रोडक्ट। तो ये हो गया मेजर, ये क्या हो गया मेजर, और ये हो गया माइनर। क्या हो गया माइनर। यहाँ पे सिर्फ मेजर माइनर बोलते हैं, यहाँ पे सेट-जेफ-हॉफमैन ऐसा नाम नहीं दिया जाता। वो जब हैलोजन में से प्रोडक्ट मिलती है तब उसको सेट-जेफ-हॉफमैन नाम दिया जाता है ना। तो लेके हाँ मंडी नहीं पड़ना है। चलो क्लियर। तो यहाँ पे सिर्फ मेजर और माइनर पे बात करेंगे। कभी कभी 3 अल्फा भी हो सकते हैं, कभी कभी अल्फा 3 भी हो सकते हैं। तो पॉसिबल है कि हमें प्रोडक्ट कितने मिले, 3 प्रोडक्ट मिले। कितनी प्रोडक्ट मिले, 3। क्लियर है, समझ रहे हो। और कभी कभी शिफ्टिंग भी हो सकता है। क्या हो सकता है, शिफ्टिंग, क्योंकि यहाँ पे जो इंटरमीडिएट बनता है वो कार्बोकैटायन बनता है। यहाँ पे जो इंटरमीडिएट बनता है वो क्या बनता है, कार्बोकैटायन बनता है। तो यहाँ पे शिफ्टिंग होने के चांस बहुत ज्यादा निकल के आते हैं। समझ गए। चलो उसके ऊपर से भी थोड़ा खेल खिला देते हैं 11th वालों को, निकाल दें। ओके, बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, जो बिछड़ा वो हमको ना दोबारा मिला। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, जो बिछड़ा वो हमको। चलो बेटा, क्या आएगी प्रोडक्ट बताओ। 10वां वाला खुश થઈ ગયા બધા બાજુ નવા નવા है। चलो लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हजारों नजारे बन गए। सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए। 11 वाले बच्चों में से अगर एक भी बच्चे ने सही आंसर दिया ना तो कमाल हो जाएगा। क्या हो जाएगा, कमाल। चलो कितनी प्रोडक्ट बनेगी, है ना, 2 प्रोडक्ट बनेगी। वेरी गुड, बढ़ते जाओ आगे, क्योंकि अल्फा कितने हैं, अल्फा कितने हैं, एक ही है। अल्फा तो एक ही है। बीटा कितने हैं, 2 है। बीटा कितने हैं, 2 है। मैं क्या कंफ्यूज कर रहा हूं, मैं बता, आपने ये किया है कि यहां से आपने OH को हटाया है, यहां से आपने H को हटाया, फिर आपने यहां से OH को हटाया, आपने यहां से H को हटाया। सही किया है, लो आपने ऐसा किया है, मतलब क्लियर। एक तो किया है आपने CH3 डबल बॉन्ड CH3, सही है, अच्छा किया। दूसरा आपने किया है बेटा CH3 CH डबल बॉन्ड CH2, यही किया ना, सबने यही करा है, अच्छा किया है। चल अब इनमें से माइनर कौन सा, मेजर कौन सा, हाँ ये मेजर और ये क्या होगा, माइनर, है कि नहीं। तो ऐसा नहीं करना था, समझे। ओके, तो ये हो गया गलत। ऑप्शन तो ये भी होंगे। हमें ये देखना पड़ेगा, जब यहां से OH निकलेगा, यहां से क्या निकलेगा, OH। पहले ये होता है कि यहां से OH निकलता है, यहां से OH निकलने पे यहां पे क्या बनता है, कार्बोकैटायन बनता है। क्या बनता है, कैटायन। और कैटायन ये 2 डिग्री बना, कैसा बना, 2 डिग्री। अब जहां पे भी कार्बोकैटायन बनता है ना, जिस रिएक्शन में, तो कैटायन की आदत होती है कि वो रीअरेंजमेंट करना चाहता है, अगर उसको कहीं से ज्यादा स्टेबिलिटी मिलने के चांस दिखते हैं तो ये 2 डिग्री है। तो ये कैटायन क्या करेगा, यहां आने की सोचेगा, मतलब कि ये सोचेगा कि ये 3 डिग्री में, इसको उससे कोई मतलब नहीं है प्रोडक्ट क्या मिलने वाली है सामने। इंटरमीडिएट जब कैटायन बन जाता है तो वो अपनी स्टेबिलिटी के बारे में सोचता है, प्रोडक्ट के बारे में नहीं सोचा करता। और इस दुनिया में हर एक आदमी अपना ही सोचा करता है, समझे कि नहीं। चलो
ओके, तो ये कैटाइन यहां आने की सोचेगा, मतलब ये क्या करेगा, हाइड्रोजन शिफ्टिंग करेगा। क्या करेगा, हाइड्रोजन शिफ्टिंग। इस हाइड्रोजन बोले तो यहां आ जाए और मैं पॉजिटिव चार्ज यहां भेज देता हूं, तो एक ऐसा कैटाइन बनेगा CH3 यहां पे पॉजिटिव, ये बन जाएगा CH2 और यहां पे क्या बनेगा, CH3। क्या बनेगा यहां पे, CH3। क्लियर, ऐसा कैटाइन बनाने की ये सोचेगा। क्लियर, अब ये आपका अल्फा बन गया, आपका बीटा एक ये है, आपका बीटा एक ये है और आपका बीटा अब ये है। समझ गए। हालांकि लक बाय चांस ये हो रहा है कि आपकी मेजर और मेरी मेजर सेम भी निकल सकती है, लेकिन रियलिटी ये है, समझे कि नहीं। नसीब अच्छे हैं कि आपकी मेरी सेम निकलेगी, बाकी साइकिलों में चेंजेस आना लाजमी है। कैसे है, ओके, देखते हैं वो भी हम। चलो अबे यहां देख के चलियो, ये समझ रहे हो ना। ओके, तो CH3C+, ओके। अब ये अल्फा ये बीटा है। क्लियर, अब एक बार यहां से आपने निकालना है, वो निकाल दिया। क्लियर, मतलब OH जो निकला वो इसका निकला, ऐसा समझेंगे हम। और यहां से भी H निकालो, यहां से भी H निकालो, यहां से भी H निकालो, तो प्रोडक्ट तो मतलब ये दो टाइप की बननी है आपको। क्या बननी है, एक तो CH2 डबल बॉन्ड C CH3, फिर क्या बनना है CH2 CH3, एक तो ये बननी है प्रोडक्ट, और दूसरी बननी है प्रोडक्ट CH3 फिर डबल बॉन्ड CH और CH3, ये बननी है। मतलब अगर पेयर ऑफ प्रोडक्ट पूछता तो आप गलत हो जाते। क्या पूछता, पेयर ऑफ प्रोडक्ट का जोड़ी पूछता तो आप गलत हो जाते। चलो ये तो आपको मिल रहा है ये वाला, लेकिन ये तो आपने बनाया ही नहीं है। देखो इन दोनों में फर्क है, ये 1 2 3 4 3 मिथाइल ब्यूट 1 है, और ये वाला 1 2 3 4 2 मिथाइल ब्यूट 1 है। दोनों में जमीन आसमान का फर्क है। तो अगर पेयर ऑफ प्रोडक्ट पूछते तो आप गलत जाते। समझ गए सर। आगे तो आपने ऐसा किया ही नहीं, आगे देख लो एक भी रीअरेंजमेंट वाला था ही नहीं। आगे मैंने जो दिए उसमें से कोई रीअरेंजमेंट वाला था ही नहीं। समझे कि नहीं। रीअरेंजमेंट का कॉन्सेप्ट 11th वाले बच्चों को अभी समझ में नहीं आएगा, वो समझ में आएगा जुम्मे के दिन। कब, जुम्मा समझते हो ना। नहीं ओळखतो हूं। चलो આપણું તો કામ જ છે। એક વસ્તુ સમજો, હું જ્ઞાન આપું તમને। ભગવાને કાન શું કામ આપ્યા? कान क्यों दिए? सुनने के लिए, है कि नहीं। मुंह क्यों दिया? बोलने के लिए। आंखें क्यों दी? तो फिर चलो, मतलब जिस काम से जो ऑर्गन भगवान ने दिया है उसका वही यूज करें। क्लियर, ओके, क्लियर, ज्ञान खत्म। चलो हो गया ज्ञान खत्म। अबे मान लो हमारा जो हार्ट है, इसको भगवान ने बोला है कि तेरे को पूरा दिन मतलब हार्ट बीट देते रहना। अब ये बंद कर दे तो लोचा पड़ेगी नहीं। तो मतलब भगवान ने जो काम से जो चीजें दी है उसका सही उपयोग करे उसी डायरेक्शन में, वरना खराबी आ सकती है। समझे कि नहीं। चलो, पिस्टन है जामेड, ओके, क्लियर। फिर आप टेट्राइथाइल लेड यूज करें तो कोई फायदा नहीं है। चलो, जेई एडवांस वाले बच्चों के समझने की जॉक सही है सब। चलो चलो बेटा, डिहाइड्रेशन ऑफ अल्कोहल समझ में आ रहा है। डिहाइड्रेशन ऑफ अल्कोहल समझ में आ रहा है, ओके। रेट ऑफ रिएक्शन, रेट ऑफ रिएक्शन तो ध्यान रखें, 3 डिग्री 2 डिग्री 1 डिग्री, 3 डिग्री 2 डिग्री 1 डिग्री। 3 डिग्री अल्कोहल का डिहाइड्रेशन जल्दी होता है, 3 डिग्री अल्कोहल का डिहाइड्रेशन जल्दी होता है। 2 डिग्री का उससे भी स्लो होता है, 1 डिग्री का उससे भी स्लो होता है। समझ गए। मतलब मैं आपसे ये पूछूं कि मेरे पास ये है CH3 CH2OH एथेनॉल, CH3 CHOH CH3 आइसोप्रोपाइल अल्कोहल, आइसो है ये, प्रोपेन 2 ऑल, क्लियर। या मेरे पास ये है CH3 CH3OH टर्सरी ब्यूटाइल अल्कोहल। क्या है ये? टर्सरी ब्यूटाइल अल्कोहल, कॉमन नेम, आईयूपीएसी नेम 2 मिथाइल प्रोपेन 2 ऑल। सही है। टर्सरी क्यों? OH जिसके साथ जुड़ा है उस कार्बन के पास 3 कार्बन है,
ऐसा कुछ थोड़ा बहुत आपको याद हो अगर कॉमन नेम में से। 11th वाले हैं ना, कुत्ते की पूंछ जैसा मुंह ना बनाए, ये सब पढ़ाया मैंने, नॉर्मल आइसो नियो सेकेंडरी टर्सरी। क्लियर? ओके, समझ गए। मैं ये पूछूं किसका डिहाइड्रेशन जल्दी होगा? इसका। किसका डिहाइड्रेशन स्लो होगा? इसका। मतलब यहां से पानी निकालना आसान नहीं है, तभी हम क्या करते हैं, पानी डाल के पिया करते हैं। चलो ओके, नहीं समझे कुछ नहीं, फिर समझना बैठ के आराम से। ओके, निकाल दे। चलो, निकाले कि नहीं? तो रेट ऑफ रिएक्शन लिखना है 3 to 1। क्या है? 3 to 1, 3 डिग्री, फिर 2 डिग्री, फिर 1 डिग्री। क्लियर? एरोमेटिक का उससे भी टफ होता है। मान लो फिनॉल है तो फिर पानी निकालने मत बैठना, ये अपना पानी नहीं निकलने देगा, क्योंकि इसका रेजोनेंस छूट जाएगा अगर इसने ऐसा करने दिया तो जो भी रेजोनेटिंग सिस्टम होती है, जो भी रेजोनेटिंग सिस्टम होती है, वो अपना OH निकालने नहीं देती अगर उनका OH ग्रुप जो है वो रेजोनेंस में पार्टिसिपेट कर रहा है तो। समझ रहे हो ना? समझ रहे हो कि नहीं? यदि इस टाइप का अल्कोहल है तो ये अल्कोहल डिहाइड्रेट नहीं करेगा, ये अपना डिहाइड्रेशन नहीं होने देगा। काहे? क्योंकि इसका आप देखो पाई सिग्मा पाई क्या बन रहा है? कंजुगेटिव सिस्टम। ये इधर आएगा, ये इधर जाएगा, क्या करेगा? रेजोनेंस। तो इसको अब अपना वाटर मॉलिक्यूल रिमूव करने में कोई इंटरेस्ट नहीं है। समझ रहे हो? मतलब इसको डिहाइड्रेशन रिएक्शन में पार्टिसिपेट करने में इतना इंटरेस्ट नहीं है। खुद तो इसका भी जबरदस्ती डिहाइड्रेशन करवाएंगे, कह ले निकाल यहां से OH, यहां से H, बना दे ऐसे इथाइन। समझ गए? हाँ, ये काम आप सिर्फ और सिर्फ एक आदमी कर सकता है, उसका नाम है KHSO4। कौन है? KHSO4। बाकी H2SO4, H3PO4 इनका काम नहीं है कि ऐसे सिस्टम में से पानी निकाल पाए। समझ रहे हो? KHSO4 किसी भी सिस्टम में से वाटर निकाल देगा। खिलाड़ी 786 वो है KHSO4। अपने को क्या है? सिर्फ पानी निकालना। समझ रहे ना? तो ये है KHSO। बॉस है, ओके सॉरी, बॉस है। हाँ तो फिल्म में देख के आया करो ना भाई। चलो, बॉस का है डायलॉग। चलो ओके, कि खिलाड़ी 786 का है। शी खबल नहीं है, आंखों दड़ पिक्चर देखती हुए। चलो सही हूँ, निकाल लूं। ओ मनीष भाई, मनीष भाई, હવે ને એક કામ કરશો? બોલો. મારી ગાડીનો કાચ બહુ ખરાબ થઈ ગયો છે, તો આપણે ન્યૂઝપેપર થી પહેલા પાણી નાખી દેજો અને પછી ન્યૂઝપેપર થી સાફ કરી દેજો. સામે વાળા? હા, ખાલી આગે વાળા કાચ. હા હા, ફ્રન્ટ વાળા. ઓન તો કોઈ આલુ કે ચાલશે? હે લો, આલો ખાલી રાખો એમને. ભાઈબંધ હો ને આપણા, લો અલ્યા રાખો ખાલી એમને, ભાઈબંધ હો, લો સોગન લે લો. હાર ભેડો તો कर देजो हन मार ओके मार निकलવું હોય એટલે फटाफट पटाई देजो. हाँ એટલે આગળનો કાચ બહુ ખરાબ થઈ ગયો છે એટલે ના પોતું ના ન્યૂઝપેપર થી જ કરજો હો મનીષભાઈ, કપડું મત મારજો નહીં તો હામે બગડશે. થઈ ગયું? ये समझ में आया? चल, એટલે કોઈ દેખાતું નહીં ભાઈ, રોમ ભરોસે હેડે એમ બધું. ચાલો, એટલે બીજો કોઈ વાંધો નહીં, તમારે ક્રેશ કોર્સ અટકી પડશે. બાકી તો એવું કોઈ અર્જન્ટ નહીં है, વીમો તો है આપણો ગાડીનો બેનો. ચલો ચલો, ये समझ में आया? यहां से आएंगे MCQ, पूछ रहे थे ना MCQ कहां से आएंगे? यहां से आएंगे कि किस अल्कोहल का डिहाइड्रेशन नहीं होगा, तो जो रेजोनेंट में पार्टिसिपेट करेगा उसका नहीं होगा. किसका जल्दी होगा तो 3 डिग्री का, किसका धीरे होगा तो 1 डिग्री का, किसका नहीं होगा तो जो रेजोनेंस सिस्टम में पार्टिसिपेट कर रहे हैं उनका. क्लियर? तो ये थी प्रिपरेशन ऑफ अल्केन में पहली, प्रिपरेशन ऑफ अल्कीन में पहली. चलो दूसरी है, घर की रिएक्शन है फ्रॉम RX. फ्रॉम क्या है? RX. अंदर अंदर बातें नहीं बेटा प्लीज, कृपाल प्रवीण. चलो, फ्रॉम RX क्या है? फ्रॉम RX. देखो आपको भी अगर गर्मी लग रही है तो मेरे को भी लग रही है, मैं थोड़ा कोई एसी में खड़ा हूँ. चलो देखो अब फ्रॉम RX क्या है? फ्रॉम RX ने हमें मुझे तो कोथरू પહેરીને આવ્યો આજે ભૂલવા. चलो
ओके, फ्रॉम आर एक्स। हमें यहां देखना फ्रॉम आर एक्स में कि इसके अंदर ये जो रिएक्शन है इसको सैडजेफ रिएक्शन के नाम से जानते हैं। किस रिएक्शन के नाम से जानते हैं? सैडजेफ रिएक्शन। ठीक, तो रिएक्शन का नाम क्या है? सैडजेफ रिएक्शन, या जेटसेव रिएक्शन भी बोलते हैं इसको। क्या बोलते हैं? जेटसेव्स रिएक्शन, ऐसा भी बोलते हैं इसको, जेटसेव रिएक्शन। सैडजेफ रिएक्शन भी बोलते हैं, या तो इसको जेटसेव रिएक्शन ऐसा भी बोलते हैं। क्लियर? किसकी प्रेजेंस में ये रिएक्शन हुआ करता है ना? तो कोई सा भी स्ट्रॉन्ग बेस इन अल्कोहलिक मीडियम, कोई सा भी स्ट्रॉन्ग बेस इन अल्कोहलिक मीडियम, तो ये जो है वो इस रिएक्शन को अंजाम दिया करता है। कोई सा भी स्ट्रॉन्ग बेस समझते हो? स्ट्रॉन्ग बेस मतलब NaOH है, या अपना KOH है, या अपना CSOH है, ये स्ट्रॉन्ग बेस माने जाते हैं। क्या माने जाते हैं? स्ट्रॉन्ग बेस। अगर इनको आप इथेनॉल की प्रेजेंट में लेते हो, किसकी प्रेजेंट में? इथेनॉल, तो आपको ये सैडजेफ या जेटसेव रिएक्शन देखने को मिल सकता है। दूसरे स्ट्रॉन्ग बेस होते हैं रोड़ा। कौन होते हैं? रोड़ा, RONA। ये भी बहुत स्ट्रॉन्ग बेस माने जाते हैं, इतने स्ट्रॉन्ग कि स्ट्रॉन्ग के भी बाप, ये ध्यान रखना। और मैंने ऐसा समझाया आपको कि मिनरल एसिड बेस स्ट्रॉन्ग होते हैं, ऑर्गेनिक एसिड बेस वीक होते हैं, लेकिन ऑर्गेनिक के अंदर रोड़ा और रकुना ये मिनरल के भी बाप होते हैं। क्लियर? ओके, मतलब कि जो RCOONA है या RONA है, क्लियर, तो ये बहुत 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 ज्यादा स्ट्रॉन्ग बेस माने जाते हैं। कभी कभार यहाँ पे Na लिखा नहीं होता है, सिर्फ आपको ऐसा लिख के देंगे RO माइनस, या आपको ऐसा भी लिख के दे सकते हैं RCOO माइनस, तो उस टाइम कंफ्यूज नहीं होना है, MCQ में कुछ भी आ सकता है। क्लियर? और आपको ETOH ऐसा लिख के दे दे, क्या दे? ETOH मतलब एथेनॉल, ET मतलब इथाइल, OH मतलब इथेनॉल। जरूरी नहीं है कि आपको ऐसा ही लिख के देंगे C2OH 5OH, वो कोई अपने ससुराल वाले हैं नहीं कि इतना प्यार से दे अपने को C2H 5OH ऐसा लिख के इथेनॉल, वो ऐसे भी लिख के दे दे ETOH। क्लियर? और जरूरी नहीं इथेनॉल ही लिख के दे, बजट अगर कम है NCERT का और NTA का तो हमको मिथेनॉल भी दे सकता है, MEOH। क्लियर? डिपेंड्स ऑन बजट। क्लियर? हालात देखते हुए तो बजट कम ही दिख रहा है मेरे को। क्लियर? मौजूदा परिस्थितियों को मद्देनजर रखते हुए। सही है भाई राहुल? चलो, समझ गए? निकाल दे। सेम टू सेम RX ROH के जैसे ही, RX किसके जैसे? ROH के जैसे। रिएक्शन का नाम है बीटा एलिमिनेशन। क्या नाम है? बीटा एलिमिनेशन, या इसका दूसरा नाम है डी हेलो हाइड्रोजीनेशन। दूसरा नाम क्या है? डी हेलो हाइड्रोजीनेशन। हेलोजन एंड हाइड्रोजन बोथ रिमूव। डी मतलब निकलना, डी मतलब निकलना, रिमूव। हेलो मतलब हेलोजन, हाइड्रोजीनेशन मतलब हाइड्रोजन का निकलना और हेलोजन का निकलना, और दोनों का साथ में निकलना, उसको बोलेंगे डी हाइड्रो हेलोजीनेशन। क्लियर? आएगा बेटा? बीटा एलिमिनेशन क्यों बोला? क्योंकि बीटा के ऊपर से हाइड्रोजन निकलेगा, बीटा के ऊपर से हाइड्रोजन, इसलिए बीटा। एलिमिनेशन क्यों बोला? नया पाई बॉन्ड बनेगा। समझ गए? किसकी प्रेजेंस में रिएक्शन होगा वो भी समझ गए? वेरी गुड। 12th में पढ़ा है ये हमने, केमिकल रिएक्शन ऑफ हैलोजन के अंदर। और अगर 12th वाले बच्चों के पास अगर एलन है तो एक बार जीएमपी ऑफ अल्कीन, केमिकल रिएक्शन ऑफ अल्कीन, जीएमपी ऑफ अल्काइन, केमिकल रिएक्शन ऑफ अल्काइन, ये देख ले आप। ये होगा कि आपको ऐसा लगेगा ये तो साला हमने पढ़ लिया है सब कुछ, लेकिन फिर भी एक बार इनके साथ बैठ के तो आपको पढ़ना है। अगर उससे रिलेटेड कुछ नया, वैसे भी आप बैठ के क्या उखाड़ लोगे, इससे अच्छा यहाँ बैठ के पढ़ो। समझे? ऐसा तो है नहीं चांद सितारे तोड़ के नीचे ला दोगे, वही जो टेस्ट है उसी की प्रिपरेशन करोगे। हाँ तो 2 घंटे में ऐसा तो है नहीं कि निकल लेगा। मान लो क्लास लेट होगा तब तक सोए रहेंगे हम, इससे अच्छा यहीं आके बैठ जाए। चलो, है कि नहीं मोड? कुछ तो आके भी सो जाते। चल इस बहाने नहाओगे तो जल्दी, क्लास के बहाने। चलो
देखो समझो, ये एक RX है, क्या है RX। RX मतलब समझ रहे हो ना, एक हैलोजन है। R मतलब ये अपना और ये X, RX है। काम वही है, इसको अल्फा कहेंगे, इसको क्या कहेंगे बीटा। ये भी बीटा है, करना कुछ नहीं है, अल्फा के ऊपर से Br निकालना है और बीटा के ऊपर से H निकालना है, समझे कि नहीं। पहले OH निकालते थे, H निकालते थे, अब Br निकालेंगे, H निकाल। चलो इस साइड से निकाले, क्या बनेगा CH2 डबल बॉन्ड CH और CH3। मान लो यहां से निकालते तो क्या बनते, यहां से निकालते तो क्या बनते हैं, यहां से निकालते तो क्या बनता CH3 CH डबल बॉन्ड CH। क्या फर्क है इन दोनों में, कोई फर्क नहीं है, वही है प्रॉफ 1 इनको 2 बार लिखने का नहीं है। अब देखो क्या हुआ, यहां से जो Br निकला वो K के साथ निकलेगा बाहर, तो क्या बनेगा KBr। और यहां से जो H निकला वो निकलेगा OH के साथ, तो क्या निकलेगा H2O। Br निकला मतलब हैलोजन निकला और H निकला मतलब हाइड्रोजन निकला। तो यहां से दो चीजें निकली, एक हैलोजन एक हाइड्रोजन, तभी जाकर रिएक्शन का नाम क्या दिया डीहैलोहाइड्रोजनेशन। समझ रहे हो नहीं समझ रहे। बीटा में एलिमिनेशन क्यों बोला, क्योंकि बीटा के ऊपर से हाइड्रोजन निकला। एलिमिनेशन क्यों बोला, क्योंकि यहां आके क्या बना पाई बॉन्ड बना। समझ रहे हो नहीं समझ रहे हो। दूसरा क्या नाम दिया था सैटजेफ, साइंटिस्ट था जिसने इसके बारे में बताया था, इसीलिए सैटजेफ बोला। जैतसेव भी उसके साथ रहा होगा। एक्चुअल में जैतसेव का इंग्लिश मतलब होता है सैटजेफ, और कैसे होता है वो अब उनको पूछो जिसने ग्रामर बनाया है। चलो है बेटा। चलो अब मान लो दो प्रोडक्ट मिल रही है, तो एक मेजर होगी एक माइनर होगी। चलो यहां पे ले रहा हूं मैं KOH अल्कोहलिक। कितनी प्रोडक्ट बननी है, दो। काहे, क्योंकि दो बीटा है, ये अल्फा ये बीटा, ये बीटा। यहां से Br निकालो, यहां से H, यहां से Br निकालो, यहां से H। प्रोडक्ट कितनी बननी है, दो। एक मेजर होगी एक माइनर। चलो बताओ कौन सी मेजर है कौन सी माइनर है। घना दुखियारा है आ धरती ऊपर। શું કેવું? ભૂરાભાઈ છે, ભૂરાભાઈ પટેલ છે। કોણ છે? હાલ આવ્યો ફોન। પેસેન્જર है આપડા રેગ્યુલર। तो रोज આવું એટલે પેસેન્જર લઈને આવું, તમને ખબર લાવવા તો પડે, મંદી એવી है तो શું કરીએ। આ રેગ્યુલર પેસેન્જર है, ભેગા આવે ભેગા જાય। ડીઝલ કેટલે 92-93 રૂપિયા પોસાય તે। હું તો ડીસાથી પાલનપુર ને ભરતો જઉં। ડીસાડી પાલનપુર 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 30 રૂપિયા 30 રૂપિયા 30 રૂપિયા। छुट्टा लईने बेहो, छुट्टा लईने। हाँ बुरा भाई बोलो, શું કહો? રવિવારે હું તમને કાલ ફોન, આજે સાંજે ફોન કરું તમને, એટલે હું સાંજે મારા ઓપન પૂછીને તમને ફોન કરું। હાલ કયો? સારું તો હું નીકળું છું ધનેરાથી। એવું હે તો વાંધો નહીં, તો વાંધો નહીં। સારું સારું તો રાખવું તો પડે ને ભાઈ, એમાં શું ખોટું શું હે। એકલો જવું તો એ ડીઝલ ખાય, બે તો બધા એ ડીઝલ ખાય, એમ કરતા કોઈ સારું પેસેન્જર બે તો ચલો। हाँ तो बुरा भाई है, हाँ कोई सारा पैसेंजर આવશે તો बुरा भाई બહાર। चलो जो હવે तो भाई भाड़ू भी नहीं था એમને तो। चलो હવે અહીંયા આમ જ જો શું है CH3 यहाँ से निकला Br, यहाँ से H, ओके। CH डबल बॉन्ड CH અને CH3 समझा कि नहीं। चलो यहाँ से Br हटाओ, यहाँ से H निकाले।
यहीं से निकाला है। चलो अब यहाँ से निकाले तो क्या बनेगा, CH2 डबल बॉन्ड CH2 और CH3, ये बन गई मेजर और ये बन गई माइनर। अब इसमें एक चीज याद रखना है, जो मेजर है उसको सेट जेफ कहना है, जो मेजर है इसको क्या कहना है, सेट जेफ प्रोडक्ट। क्या कहना है, सेट जेफ प्रोडक्ट। ध्यान रखना, जो मेजर है उसको क्या कहना है, सेट जेफ प्रोडक्ट, और जो माइनर है उसको बोलना है हॉफमैन प्रोडक्ट। क्या बोलना है, ये ध्यान रखें, मेजर को क्या बोलेंगे, सेट जेफ प्रोडक्ट, और माइनर को क्या बोलेंगे, हॉफमैन प्रोडक्ट। जब हमें RX में से क्या बनता है, अल्कीन, इसमें मेजर सेट जेफ मिली, माइनर हॉफमैन। समझ गए, मतलब टाइम किसका चल रहा है अभी, सेट जेफ क्या। फिर हॉफमैन ने बोला एक दिन दोस्त अपना भी टाइम आएगा। अपना टाइम कौन से फिल्म का गाना है, हाँ अपना टाइम आएगा। कौन बता रहा है ऐसा अपना टाइम आएगा, हॉफमैन। अब देखना है हॉफमैन का टाइम कब आता है, अब हमें ये देखना है हॉफमैन का टाइम कब आता है। बड़ी इंपॉर्टेंट बात है, बात बड़ी इंपॉर्टेंट है। आप इसको लेजी में ले रहे हो, मस्ती में ले रहे हो, आपका पर्सनल प्रॉब्लम है, बाकी बात बड़ी इंपॉर्टेंट है। हॉफमैन का टाइम आएगा, है ना, तो ध्यान रखना है हॉफमैन का टाइम आएगा। कब, हॉफमैन का टाइम आएगा कब, जब बल्की बेस आएगा। कौन आएगा, बल्की बेस। जब कौन आएगा, बल्की बेस। हम जो स्ट्रॉन्ग बेस यूज कर रहे हैं, हम जो स्ट्रॉन्ग बेस यूज कर रहे हैं, अगर वो बेस बल्की निकला, कैसा निकला, बल्की। बल्की मतलब बड़ा, बल्कि मतलब बड़ा। अगर बेस का साइज बड़ा निकला तो होगा ये कि हॉफमैन प्रोडक्ट मेजर बन जाएगी, सेट जेफ प्रोडक्ट माइनर बन जाएगी। क्यों ऐसा होता है, क्या है, नहीं पढ़ना है, समझ, पढ़ना है तो पढ़ सकते हैं, मैं 12 वालों को बताया हुआ है। वो बल्कि बेस होगा, हाइड्रोजन लेने जा नहीं पाएगा ब्रांच वाली जगहों पे। 11th वाले ट्रस्ट करें, ऐसा ही होता है। चलो आपका टाइम अभी आना बाकी है। मैं एक बोलूँ, 12th का ऑर्गेनिक मैं ही लेने वाला हूँ, 12th का ऑर्गेनिक मैं ही लेने वाला, तब बता देंगे क्यों ऐसा हो रहा है। अभी तो जो भी चल रहा है वही एडवांस चल रहा है, समझ रहे ना। बाकी इन लोगों ने सब ये 12th में ही पढ़ा है। हिसाब देखना जाए अगर तो ये 11th का टॉपिक है, लेकिन आपने 12th में ही पढ़ा तो अपने टेंशन नहीं है, समझ लो। चलो ओके, तो बल्की बेस है, क्या है, बल्कि। और इनका 12th तो बहुत लेट स्टार्ट किया था। ये लेक्चर देख लो आप, सॉल्यूशन चैप्टर के लेक्चर कौन से मंथ में, हाँ अगस्त या जुलाई में, तब इनका 12th चालू हुआ है। सॉल्यूशन भी 1 पहले चालू, हाँ ना, उसमें भी बीच में तो कुछ बंद कर दिया था कुछ टाइम। तो आपका इतनी बुरी हालत नहीं है, आपकी हालत इतनी भी बुरी नहीं है। तो भी मैं बोलूँ छाती ठोक के, इस बैच का रिजल्ट आइन देख लेना, इस बैच का जो रिजल्ट आइन वो देख लेना। इनको खुद को ट्रस्ट नहीं है कि इनका रिजल्ट आने वाला है, पता भी नहीं होगा बेचारों को, मेरे को पता है, क्योंकि मैंने रेडॉक्स एटॉमिक स्ट्रक्चर केमिकल बॉन्डिंग इसका टेस्ट अरेंज किया है। आप लोग प्रिपरेशन करके टेस्ट दोगे, डाउट दोगे, अपने आप आएगा रिजल्ट, कुछ स्पेशल करना नहीं उसके लिए, सिंग नहीं लगाने, समझे, ऐसे होता है। चलो हमें देखना हॉफमैन, तो भी इस बैच का आएगा रिजल्ट, ये बोल रहा हूँ मैं, क्लियर। हाँ तो ज्यादा फिर है ना, रोने नहीं रोने, चल रहा है उसमें बहते जाना है। चलो समझे, ज्यादा दिमाग और ये किडनी बिल्कुल यूज नहीं करने हैं, काम की चीज है। अभी फेल करके बैठ जाओगे, बाद में क्या करोगे। चलो ओके, ये हॉफमैन प्रोडक्ट। क्या है, हॉफमैन प्रोडक्ट मेन कब बनेगा, जब क्या आएगा, बल्की बेस। बल्की बेस किसे कहते हैं, मान लो मेरे पास CH3ONA है, तो ये बल्की नहीं है, ये स्मॉल बेस है। कैसा है, स्मॉल। और मेरे पास ऐसा है CH3ONA, तो इसे भी तो हम तो R ही कहेंगे, इसे भी क्या कहते हैं, R। तो ये भी RONA है, रोना, और ये भी RONA है, रोना। लेकिन रोना रोना में घणो फेल छे, ये है छोटे रोना और वो है बल्की रोना। तो जब बल्की रोना आते हैं ना, तब टाइम आता है हॉफमैन का, तब टाइम आता है हॉफमैन का। कहीं निकली पर खबर ना पड़ी, ओके, तो टाइम आता है हॉफमैन का। किसका आता है, हॉफमैन का, समझ गए, ओके। चलो मतलब ये हॉफमैन का टाइम लाने के लिए हेल्प करेंगे, ये किसका टाइम लाने के लिए हेल्प करेंगे, हॉफमैन। क्लियर हो गया। चलो
એટલે એમાં અમારો કોઈ વાંક નહીં, સાગર નામ જ એવું હોય. ચલો, દરિયા જેવું દિલ લે, હવે શું કરીએ, જગ્યા બહુ હે, જેટલા આવે એટલા હમાઈ લઈએ. ચલો, થઈ ગયું ને? ભગવાને તો કીધું એ પૃથ્વી ઉપર બધાને પ્રેમ કરો તમે, એ આપણો ઉદ્દેશ છે. ભગવાને એ કામ છે આપણને પૃથ્વી ઉપર મૂક્યા હે કે નહીં? તો ભગવાનનું તો માન રાખવાનું નહીં તો યાર. ચલો દેખો હવે, CH3 CH Br CH2 CH3, और मैंने यहाँ पे लेना है CH3 thrice CONA इन प्रेजेंस ऑफ इथेनॉल. अब ये समझ रहे हो CH3 thrice C मतलब क्या हुआ? C CH3 CH3 CH, मतलब ये जो बेस है कैसा है? बल्कि. प्रोडक्ट तो दो ही मिलेगी, प्रोडक्ट तो दो ही मिलेगी जो पहले मिली थी, लेकिन अब की बार हॉफमैन सरकार, समझे कि नहीं? अब हॉफमैन जो है वो मेजर बन जाएगी, साइड जब प्रोडक्ट जो है वो माइनर बन जाएगी. मतलब जिसके पास कम अल्फा हाइड्रोजन है वो प्रोडक्ट हमें ज्यादा मिलेगी. क्लियर है? कब? जब मार्केट में आएगा बल्कि बेस. समझ रहे हो? तो बल्कि रोना हॉफमैन ना भोना, समझन पड़ीन? ये ध्यान रखना, बल्कि रोना हॉफमैन ना भोना. चलो, CH3 CH डबल बॉन्ड CH CH3 एक ये, दूसरी है CH2 डबल बॉन्ड CH CH2 CH3. मेरे को ये बताओ मेजर कौन सी होगी, ये वाली कि ये वाली? पहले ऊपर देख के बोल. चलो, ये होगी अब मेजर, ये होगी अब मेजर, ये बनेगी माइनर. ऐसा जरूरी थोड़ी है कि मैं ऊपर लिखूं वही मेजर हो जाए. क्लियर? ये होगी मेजर, ये माइनर. मतलब जिसके पास कम नंबर ऑफ अल्फा हाइड्रोजन है उसको मेजर बना देगा कौन? बल्कि बेस. नाम तो इसका वही रहेगा हॉफमैन प्रोडक्ट, नाम चेंज मत कर देना, नाम तो इसका वही रहेगा हॉफमैन प्रोडक्ट, लेकिन अब की बार ये मेजर होगी और ये माइनर होएगी. समझ रहे हो? तो हमने यहाँ पे दो प्रिपरेशन खत्म की, किसकी? अल्किन की. जारी रहेगी अल्किन की प्रिपरेशन कल भी. थैंक्स फॉर दी वॉचिंग, लाइक शेयर एंड सब्सक्राइब.